हरिः ॐ शन्नो मित्रशं वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि रतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम् ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः। सम्यक पादपूजा जाता आता आमगेले अयोध्याचे कार्यक्रमाक खाली देवदर्शन जालें हे देवदर्शनाचे कार्यक्रमाक आमकां चंद जावन एक कार्यक्रम आयोजन केलेलें तसलें आमकां आयोजन करच्याक हेल्प केलें तसलें आमगेलेच आमगे आमी चांग हेजेर सांगू येता आमगेले कर्नाटकाचो म्हणून कर्नाटकाचे गोपालजी आसा जी हिंगा गोपालजी आनी सगळेचे राम मंदिर भव्य जावन आशिल्लें राम मंदिर कंप्लीट करता जाल्यार टायम बाउंड प्रोग्राम जनवरी 1 तारीख 2024 म्हणटा आसाची ते आम खंडीत एक जाता ते एक म्हणा तेगेले एक निश्ठे ताजे बग्गे आनी एक कार्यक्रम आमगेले अयोध्याचे कार्यक्रम चंद ರೀತಿಯಲ್ಲಿ ದೇವತ ಸಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಮಕ ಸಹಕಾರ ದಿಲ್ಲಲ್ಲ ಗೋಪಾಲ್ಜಿನ ಒಂದು ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಬೇಕು ತಮ್ಮ ಅಭಿಪ್ರಾಯಗಳು ನಮ್ಮ ಈಗ GSP ಸಮಾಜದ ಬಗ್ಗೆ ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಬಗ್ಗೆ ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಬೇಕಂತೇಳಿ ತಮ್ಮ ಹತ್ರ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಬಾಂಬೆದವರಿದ್ದಾರೆ. ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್. ಕೊಂಕಣಿ ತಿಳಿಯುತ್ತೆ, ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ, ಕ್ಷಮಿಸಿ. ದಾಳಿತವೇ ತಿಂದ ಮೇಲೆ ಕೊಂಕಣಿ ಸ್ವಲ್ಪ ಬರಬೇಕು, ಅಷ್ಟು ಬರುತ್ತೆ. ಪೂಜ್ಯ ಗುರುಗಳ ಪಾದಾರವಿಂದಗಳಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಆದರಣೀಯ ಹಿರಿಯರಾದ ದಿನೇಶ್ ಕಾಮತ್ ಅವರೇ, ಆಗಮಿಸಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಬಂಧು ಭಗಿನಿಯರೇ, ನಾನು ಸುಮಾರು 1 ವರ್ಷ 8-10 ತಿಂಗಳಿಂದ ಇಲ್ಲಿದ್ದೀನಿ, ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿದ್ದೀನಿ. ನೀವೆಲ್ಲರೂ ಅಯೋಧ್ಯೆಗೆ ಬಂದಿದ್ದೀರಿ. ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಶ್ರೀರಾಮ ಜನ್ಮಭೂಮಿ ತೀರ್ಥಕ್ಷೇತ್ರದ ಕಡೆಯಿಂದ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರ್ತೀನಿ. ಗುರುಗಳು ಇಲ್ಲಿಗೆ ಬರೋದು ಒಂದು 3 ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ನಮಗೆ ಗೊತ್ತಾಯಿತು ಮತ್ತು ಅವರು ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯ ಚಿಂತನೆಯನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದಿದ್ದರು. ದೇವಸ್ಥಾನದ ಒಳಗಿನ ನಿರ್ಮಾಣದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಗರ್ಭಗೃಹದ ಬಾಗಿಲು, ದೇವಸ್ಥಾನದ ಉಪಯೋಗದ ದೇವರ ಪರಿಕರಗಳು, ಇದೆಲ್ಲಕ್ಕೆ ಬೆಳ್ಳಿ ಮತ್ತು ಬಂಗಾರವನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಸದಿಚ್ಛೆಯನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು ನಮಗೆ ಸಂದೇಶವನ್ನು ಕಳಿಸಿದರು. ನಮ್ಮ ಟ್ರಸ್ಟ್ ಅದನ್ನು ಸಂತೋಷವಾಗಿ ಸ್ವೀಕರಿಸಿದೆ. ನಾಳೆಯ ಸಮರ್ಪಣೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೆ. ಗುರುಗಳ ತಮ್ಮ ಭಕ್ತರ ಒಳಗೂಡಿ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದು ಇಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯವನ್ನು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಂದು ನಾಳೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಿರೋದಕ್ಕೆ ನಾನು ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಗುರುಗಳಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀನಿ. ಮೊದಲಿಂದನೂ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ, ಕೇರಳದಲ್ಲಿ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ
ಪ್ರಾರಂಭದ ಸಂಘದ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಬೆನ್ನೆಲುಬಾಗಿ ನಿಂತವರೇ ಹಾಗೆ ನೋಡಿದರೆ GSB ಸಮಾಜ. ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೆ ಸಂಘ ತಂದವರು ಹಾಗೆ ನೋಡಿದರೆ ಮಂಗಳೂರಿಗೆ ತಂದವರು ಸಹ GSB ಸಮಾಜದವರೇ. ಪ್ರಾರಂಭದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಜನ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಪ್ರಚಾರಕರು ಈ ಸಮಾಜದಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಈಗಲೂ ಬರ್ತಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಗುರುಗಳು ಹೇಳಿದ್ರು, ನಾವು ಈಗ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಿರೋ ಭಗವಂತನು ರಾಮನೇ ಅಂತ. ರಾಮನ ಕೇಂದ್ರ ಅಯೋಧ್ಯೆ, ವಿಶ್ವದ ಮೊದಲ ರಾಜಧಾನಿ. ಮನು ಮೊದಲ ರಾಜ, ಅವನು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದಂಥ ಮೊದಲನೇ ರಾಜಧಾನಿ, ಮೊದಲನೇ ನಗರ ಅಂದರೆ ಅಯೋಧ್ಯೆ. ಅಯೋಧ್ಯೆಯ ಗುರುತೇನು ಅಂದರೆ ಅದರ ದಕ್ಷಿಣ ಪಶ್ಚಿಮ ಭಾಗದಲ್ಲಿ, ಸ್ವಲ್ಪ ಉತ್ತರ ಭಾಗದಲ್ಲಿ ಸರಿಯೂ ಹರಿತಾ ಇದ್ದಾಳೆ. ಈ ನದಿಗೆ ಗಾಗ್ರಾ ಅಂತ ಮೊದಲು ಕರೀತಾರೆ, ಅಯೋಧ್ಯೆಗೆ ಬಂದ ಮೇಲೆ ಸರಿಯು ಅಂತ ಕರೀತಾರೆ. ರಾಮಾಯಣದಲ್ಲೂ ಇದರ ಉಲ್ಲೇಖ ಇದೆ. ಅಯೋಧ್ಯೆ ಹಾಗೆ ನೋಡಿದರೆ ಕೊನೆಗೆ ಪ್ರಸಿದ್ಧ ಆಗಿದ್ದ ರಾಮನಿಂದಾದರೂ ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ಅನೇಕ ಜನ ರಾಜರು ಆಗೋದ್ರು. ಮನು ಇರ್ಬೋದು, ಭಗೀರಥ ಇರ್ಬೋದು, ಸಗರ ಇರ್ಬೋದು, ದಿಲೀಪ ಇರ್ಬೋದು, ಸತ್ಯ ಹರಿಶ್ಚಂದ್ರ ಇರ್ಬೋದು, ರಘು ಮಹಾರಾಜ್ ಇರ್ಬೋದು, ದಶರಥ ಮಹಾರಾಜ, ಆನಂತರ ರಾಮ. ದೊಡ್ಡ ಪರಂಪರೆ ಈ ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ಆಗೋಯಿತು. ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ತನ್ನ ತಂದೆಯ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಕುಶ ದೇವಾಲಯವನ್ನು ಕಟ್ಟಿಸಿದ್ದ. ಅನೇಕ ಜನ ಅದನ್ನು ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರ ಮಾಡ್ತಾ ಬಂದರು. ಸರಿಯಾದ ಇತಿಹಾಸ ಇಲ್ಲದೇ ಇದ್ದರೂ 500ರಿಂದ 1000 ವರ್ಷದವರೆಗೆ ನಡುವಿನ ಅವಧಿನಲ್ಲಿ ದೇವಸ್ಥಾನ ಮತ್ತೆ ನಿರ್ಮಾಣ ಆಗ್ತಾ ಬಂತು. 1528ರಲ್ಲಿ ಈ ದೇವಸ್ಥಾನವನ್ನು ಬಾಬರ್ ಒಡೆದಾಕದ. ಯಾಕೆ ಅಂದರೆ ಆತ ಯೋಚನೆ ಮಾಡಿದ, ರಾಮನ ದೇವಸ್ಥಾನವನ್ನು ಒಡೆದು ಬಿಟ್ಟರೆ ನಾನು ಎಲ್ಲರನ್ನ, ಇಡೀ ಭಾರತದಲ್ಲಿರೋ ಎಲ್ಲರನ್ನ ಮುಸಲ್ಮಾನರು ಮಾಡಿಬಿಡ್ಬೋದು ಅಂತ. ಆದರೆ ಭಾರತದ ಜನ ವಿಚಿತ್ರ ಜನ. ಅವರಿಗೆ ಹೊಡೆದ್ರೆ ಬಡಿದ್ರೆ ಏನು ಚಿಂತೆ ಮಾಡಲ್ಲ. ಅವರ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಧರ್ಮಕ್ಕೇನಾದರೂ ಅಪಮಾನ ಮಾಡಿದರೆ ಮಾತ್ರ ಸಹಿಸಲ್ಲ ಅವರು, ಬಾಕಿ ಎಲ್ಲ ಬಿಟ್ಬಿಡ್ತಾರೆ ಬೇಕಾದರೆ. ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ರಾಮನಿಗೆ ಅಪಮಾನ ಆದಾಗ ಇಡೀ ದೇಶದ ಜನ ಅದಕ್ಕೆ ವಿರೋಧ ಮಾಡಿದ್ರು. ಆತ ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ದ, ಆಯಿತು ಒಂದು ಸಲ ಹೊಡೆದ ಮೇಲೆ ಯಾರು ಬರ್ತಾರೆ ಅಂತ. ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಬರೋಕ್ಕಿಂತ ಮೊದಲು 76 ಬಾರಿ ಯುದ್ಧ ಆಗಿದೆ ಇಲ್ಲಿ, ನಾವೆಲ್ಲ ಕೇಳಿರ್ಬೋದು. ಒಂದು ಸಲ ಅಂತೂ 3500 ಜನ ಮಹಿಳೆಯರು ಕೈಯಲ್ಲಿ ಶಸ್ತ್ರ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹೋರಾಟ ಮಾಡಿದರು. ಯಶಸ್ಸು ಸಿಗದೇ ಇರ್ಬೋದು, ಆದರೆ ಶತ್ರುಗಳಿಗೆ ನಿದ್ದೆ ಮಾತ್ರ ನಾವು ಕೊಡಲಿಲ್ಲ. ಶಾಂತವಾಗಿ ಅವರು ಇರ್ಲಿಕ್ಕೆ ಬಿಡಲಿಲ್ಲ. ಇದು ನಮ್ಮದು ಅಂತ ಪದೇ ಪದೇ ತೋರಿಸಿದ್ವಿ. ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಬಂದ ಮೇಲೆ ಸಹಜವಾಗಿ ನಮಗೆ ನಮ್ಮದೇ ಸರ್ಕಾರ ನಮಗೆ ಕೊಡಬೇಕಾಗಿತ್ತು. ಯಾಕೆಂದರೆ ನಮ್ಮ ಸಂವಿಧಾನದ ಮೊದಲನೇ ಪುಟದಲ್ಲಿ ರಾಮ ಇದ್ದಾನೆ. ನಮ್ಮನ್ನು ರಾಮರಾಜ್ಯ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಕನಸನ್ನು ಗಾಂಧೀಜಿ ಕಂಡಿದ್ದರು. ಆದರೆ ದುರ್ದೈವದಿಂದ, ನಾನು ಯಾರನ್ನೂ ಟೀಕ್ಸಕ್ಕೆ ಹೋಗೋದಿಲ್ಲ, ದುರ್ದೈವದಿಂದ ರಾಮ ಮಂದಿರ ನಮಗೆ ಸಿಗಲಿಲ್ಲ, ಕೃಷ್ಣ ಜನ್ಮಸ್ಥಾನವೂ ಸಿಗಲಿಲ್ಲ, ಕಾಶಿ ವಿಶ್ವನಾಥನೂ ಸಿಗಲಿಲ್ಲ. ಸೋಮನಾಥ ಒಂದು ಸರ್ದಾರ್ ವಲ್ಲಭ ಪಟೇಲರ ಒಂದು ಕೃಪೆ, ರಾಜೇಂದ್ರ ಪ್ರಸಾದರ ಕೃಪೆಯನ್ನು ನಮಗೆ ಸಿಕ್ತು. ಆದರೆ ಇದು ಮಾತ್ರ ಸಿಗಲಿಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಹೋರಾಟ ಮಾಡಬೇಕಾಯಿತು. ಹಾಗೆ ನೋಡಿದರೆ ಹೋರಾಟ ಮಾಡಿದ್ದು ದುರ್ದೈವ, ಸಹಜವಾಗಿ ನಮ್ಗೆ ಕೊಡಬೇಕಾಗಿತ್ತು. ಆದರೆ ದೇವರು ಯಾವುದೇ ಕೆಲಸ ಮಾಡಿಸೋದಾದ್ರೂ ಒಳ್ಳೆಯದಕ್ಕೆ ಮಾಡಿಸ್ತಾನೆ. ಅದರ ಪರಿಣಾಮ ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ದೊಡ್ಡದಾದಂಥ ಹೋರಾಟ ನಡೀತು. ಇಲ್ಲಿದ್ದವರು ಕೆಲವರು ಭಾಗವಹಿಸಿರ್ಬೋದು. 83-84ರಿಂದ ಹಿಡ್ಕೊಂಡು 92ರವರೆಗೆ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಹೋರಾಟ ನಡೀತು. ಅದು ಇಟ್ಟಿಗೆ ಪೂಜೆ ಇರ್ಬೋದು, ರಾಮಜ್ಯೋತಿ ರಥಯಾತ್ರೆ ಇರ್ಬೋದು, ಅದಕ್ಕಿಂತ ಮೊದಲು ಏಕಾತ್ಮತ ರಥಯಾತ್ರೆ ಇರ್ಬೋದು, ಅದಾದಮೇಲೆ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದು ಶಿಲಾಪೂಜನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರ್ಬೋದು, ಮೊದಲನೇ ಕಾರ ಸೇವೆ, ಎರಡನೇ ಕಾರ ಸೇವೆ. ಸುಮಾರು 6 ಕೋಟಿ ಜನ ಇದರೊಳಗೆ ಒಂದಲ್ಲ ಒಂದು ರೀತಿಯಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡರು. ಡಿಸೆಂಬರ್ 6, 1992 ಗೀತಾ ಜಯಂತಿಯ ಶುಭ ದಿವಸ ಇಲ್ಲಿ 5 ಲಕ್ಷ ಜನ ಸೇರಿದ್ರು, ಇಡೀ ದೇಶದವರು.
ಸೇರಿದಾಗ ಎಲ್ಲರೂ ಒಟ್ಟಿಗೆ ಸೇರಿ ಬಾಬರ್ ಕಟ್ಟಿಸಿದಂತಹ ಗುಂಬಜ್, 3 ಗುಂಬಜಿತ್ತು, ಅದನ್ನು ಕೈಯಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಂಥ ಯಾವ ಆಯುಧ ಸಿಕ್ತೋ ಆ ಆಯುಧ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಬೆಳಗ್ಗೆಯಿಂದ ಸಂಜೆವರೆಗೆ 10 ಗಂಟೆಯಿಂದ ಸಂಜೆ 4:15 ಹೊತ್ತಿಗೆ 3 ಗುಂಬಜ್ಜನ್ನು ನೆಲಸಮ ಮಾಡಿದರು. ಅವತ್ತು ಅದನ್ನು ಕೆಡವುದೇ ಇದ್ದಿದ್ದರೆ ಇವತ್ತು ರಾಮ ಮಂದಿರ ನಿರ್ಮಾಣ ಆಗ್ತಾ ಇರಲಿಲ್ಲ. ಹೀಗಾಗಿ ಆವತ್ತು ಕೆಡವಿದ್ದು ಬಹಳ ಐತಿಹಾಸಿಕ ಒಂದು ವಿಜಯ ಅಂತ ಹೇಳಬೇಕು. ಹಿಂದೂ ಸಮಾಜ ಪರಾಕ್ರಮವನ್ನು ಮೆರೀತು. ಹಿಂದೂ ಹೇಡಿ ಅಂತಿದ್ರು, ಆದರೆ ಹಿಂದೂ ಪರಾಕ್ರಮಿ ಆದ. ಈ ಅಯೋಧ್ಯೆ ಆಂದೋಲನ ದೇಶದಲ್ಲಿ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಬದಲಾವಣೆ ತಂತು. ಒಂದು 2 ಮಾತು ಹೇಳಿದ್ರೆ ತಪ್ಪಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಹೇಳ್ತೀನಿ ನಾನು. ಮೊದಲನೇದಾಗಿ ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ಒಂದು ಏಕತೆಯನ್ನು ಸಾರ್ತು. ಸಂಘ 25ರಿಂದ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತು, ಸುಲಭ ಇರಲಿಲ್ಲ. ಸಂಘ ಸ್ವಯಂ ಸೇವಕರ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ದೇಶ ಇತ್ತು, ಸಮಾಜ ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಬರಲಿಲ್ಲ. ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದೆರಡು ಕಡೆ BJP ಸರ್ಕಾರ ಬಂದಿತ್ತು. ಸಮಾಜ, ಸಂಪೂರ್ಣ ಸಮಾಜ, ಇಡೀ ದೇಶ ಒಂದು ಅಂತ ಅನಿಸಿದ್ದೆ ರಾಮ ಜನ್ಮ ಆಂದೋಲನದಿಂದ. ತಮಿಳುನಾಡಿನಲ್ಲಿ ನಿಮಗೆಲ್ಲರೂ ಗೊತ್ತಿರ್ಬೋದು, ರಾಮನಿಗೆ ಚಪ್ಪಲಿ ಹಾರ ಹಾಕ್ತಿದ್ರು, ರಾವಣನ ಮೂರ್ತಿ ಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಇಡ್ತಿದ್ರು. ಆದರೆ ಇವತ್ತು ಯಾವ ಹಳ್ಳಿ ನಿಮಗೆ ಸಿಗಲ್ಲ, ರಾಮನ ಮೂರ್ತಿ ಚಪ್ಪಲಿ ಹಾರ ಹಾಕ್ತೀನಿ ಅಂತ ಹೊರಟ್ರೆ ಅವನು ಉಳಿಯಲ್ಲ ಅಷ್ಟೇ. ಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಜನಜಾಗೃತಿ ಆಗಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರ ಬೇರೆ ಇರ್ಬೋದು, ಜನ ಇವತ್ತು ರಾಮನ ಪರವಾಗಿ ನಿಂತಿದ್ದಾರೆ. ಸಂಪೂರ್ಣ ದೇಶದಲ್ಲಿ ಒಂದು ಏಕತೆಯ ಭಾವ ನಿರ್ಮಾಣ ಆಯಿತು. ಅದು ಆಸಾಮ್ ಇರ್ಬೋದು, ಪಂಜಾಬ್ ಇರ್ಬೋದು, ಕೇರಳ, ತಮಿಳುನಾಡು ಇರ್ಬೋದು, ಗುಜರಾತ್ ಇರ್ಬೋದು, ದೇಶದ ಯಾವುದೇ ಮೂಲೆಗೆ ಹೋದರು ಒಂದೇ ಮಾತರಂ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಜೈ ಇದ್ದಂಗೆ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್ ಸೇರಿಕೊಡ್ತು. ಇದು ಮೊದಲನೆಯ ವಿಜಯ. ಇದು ಹಿಂದೂ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಸಿಕ್ಕಂಥ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ವಿಜಯ ಇದು. ಎರಡನೇದಾಗಿ, ಹಿಂದೂ ಸಮಾಜ ಅಂದರೆ ಬರೀ ಹೊಡೆತ ತಿನ್ನೋ ಸಮಾಜ ಅಂದರೆ ಫುಟ್ಬಾಲ್ ಇದ್ದಂಗೆ ಬರೀ ಹೊಡೆತ ತಿನ್ನೋದು. ಆದರೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ, ರಾಮ ಜನ್ಮಭೂಮಿಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮುಸಲ್ಮಾನರು ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಕಿತಾಪತಿ ಮಾಡಿದ್ರು, ಪ್ರಾರಂಭದಲ್ಲಿ ಹೊಡೆತ ತಿಂದರು, ಆಮೇಲೆ ವಾಪಸ್ಸು ಹೊಡೆದ್ರು. ಹಿಂದೂ ಸಮಾಜ ಯಾರ ಮೇಲೂ ಆಕ್ರಮಣ ಮಾಡಲ್ಲ. ಆದರೆ ಇರುವೆ ಹೋಗುವಂಥ ಸಾಲಿನಲ್ಲೂ ನಾವು ಕಾಲಿಟ್ಟರೆ ಇರುವೆ ನಮಗೆ ಕಡಿಯುತ್ತೆ. ಒಂದು ಸಾಮಾನ್ಯ ಪ್ರಾಣಿ, ಪಕ್ಷಿ, ಒಂದು ಜೀವಂತ ಇರುವಂಥ ಯಾವುದೇ ವಸ್ತು ತನ್ನ ಮೇಲಿನ ಆಕ್ರಮಣ ಸಹಿಸಲ್ಲ. ಆದರೆ ಹಿಂದೂ ಸಹಿಸ್ತಾ ಇದ್ದ, ಅಲ್ಲಲ್ಲಿ ಪ್ರತಿರೋಧ ಆಗ್ತಿತ್ತು. ಆದರೆ ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ವಾಪಸ್ ಹೊಡಿಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದ. ಸಣ್ಣ 2 ಉದಾಹರಣೆ ಕೊಡ್ತೀನಿ. 92ನೇ ಇಸ್ವಿನಲ್ಲಿ ಗುಂಬಜ್ ಬಿದ್ದ ಮೇಲೆ ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ಗಲಾಟೆ ಆಯಿತು. 1800 ಜನದಿಂದ 2000 ಜನ ಸತ್ತಿರ್ಬೋದು. ಅದರಲ್ಲಿ 600 ಜನ ಹಿಂದೂಗಳು ಸತ್ತರು. ಬಾಕಿದು ನೀವು ಕಲ್ಪನೆ ಮಾಡ್ಬೋದು. 2002ರಲ್ಲಿ ಗುಜರಾತ್ನಲ್ಲಿ ಕಾರ್ ಸೇವಕರನ್ನು ಟ್ರೈನ್ನಲ್ಲಿ ಸುಟ್ಟು ಹಾಕಿದರು. 42 ಜನ ಕಾರ್ ಸೇವಕರು ಸಮಾಧಿಯಾದರು. ಅದಾದ ಮೇಲೆ ನರ್ಮದಾ ಇರ್ಬೋದು, ಸಾಬರ್ಮತಿ ಇರ್ಬೋದು, ಎಲ್ಲ ನದಿಗಳು ಕೆಂಪಾಗಿಬಿಟ್ವು. ಯಾರಿಂದ ಅಂತ ನೀವು ತಿಳ್ಕೊಳ್ಬೋದು. ಇಡೀ ಗುಜರಾತ್ ಏಕದಮ್ ಎದ್ದು ಬಿಡ್ತು. ನಾವು ಆಕ್ರಮಣ ಸಹಿಸೋಲ್ಲ, ನಾವು ಯಾರ ಮೇಲೆ ಆಕ್ರಮಣ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಆಕ್ರಮಣ ಮಾಡಿದರೆ ನಾವು ಸಹಿಸೋದಿಲ್ಲ. ಒಂದು ಕೆನ್ನೆಗೆ ಹೊಡೆದ್ರೆ ಇನ್ನೊಂದು ಕೆನ್ನೆ ಕೊಡ್ತೀನಿ ಅನ್ನೋ ಸ್ವಭಾವ ಹೊರಟು ಹೋಗಿ, ಒಂದು ಕೆನ್ನೆಗೆ ಹೊಡೆಯೋ ತಾಕತ್ತು ನಿನಗಿದ್ದರೆ ಇನ್ನೊಂದು ಸಲ ಹೊಡೆಯೋ ಧೈರ್ಯ ಮಾಡಲ್ಲ ನೀನು ಅನ್ನೋದನ್ನು ಇಡೀ ದೇಶ ತೋರಿಸ್ತು. ಇವತ್ತು ಬಂಗಾಲದಲ್ಲಿ ಹಿಂದೂಗಳ ಮೇಲೆ ಅತ್ಯಾಚಾರ ಆದರೂ ಎದ್ದು ನಿಂತ್ಕೊಂಡು ವಾಪಸ್ ಹೊಡಿಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಧೈರ್ಯವಾಗಿ ನಿಂತಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಕಾರಣ ರಾಮ ಜನ್ಮಭೂಮಿ. ಇದನ್ನು ಮರಿಬಾರದು. ಇನ್ನು ಮೂರನೇದಾಗಿ, ಹಿಂದೂ ಎಂದೂ ಸಹ ಜಾತಿ ಇತ್ಯಾದಿಗಳಲ್ಲಿ ಒಡೆದು ಹೋಗಿ ಓಟ್ ಹಾಕುವಾಗ ಸ್ವಾರ್ಥ, ತನ್ನ ಜನ ಇಷ್ಟು ಮಾತ್ರ ನೋಡ್ತಿದ್ದ. ಆದರೆ ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಏನು ಬದಲಾವಣೆ ಬಂದಿದೆಯಲ್ಲ, ಭಾಜಪದ ಸರ್ಕಾರ ಬರಲಿಕ್ಕೆ ಬಾಕಿ ತುಂಬ ಜನರ ಕಾರಣ ಇರ್ಬೋದು. ಆದರೆ ರಾಮ ಜನ್ಮ ಆಂದೋಲನ ಆಗ್ತಿರಲಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಈ ವಿಜಯ ಸಂಪಾದನೆ ನಮಗೆ ಆಗ್ತಿರಲಿಲ್ಲ. ಅಂದರೆ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಬದಲಾವಣೆಯನ್ನು ತಂದುಕೊಟ್ಟಂಥ ಒಂದು ಆಂದೋಲನ ರಾಮ ಜನ್ಮಭೂಮಿ. ಅದರ ಪರಿಣಾಮವಾಗಿ ಇದಕ್ಕೆ ಇಷ್ಟೊಂದು ಬೆಲೆ ಬಂತು. 92ಕ್ಕಿಂತ ಮೊದಲೇ ಈ ಕಾನೂನಿನ ಹೋರಾಟನೂ ಶುರುವಾಗಿತ್ತು. 49ರಲ್ಲಿ ಇಲ್ಲೇ ಅವರು ಹನುಮಾನಗಡಿಯ ಸಾಧು ತಮ್ಮ 4 ಜನ ಶಿಷ್ಯರನ್ನು ಕರ್ಕೊಂಡು ಒಂದು ಇಷ್ಟು ಉದ್ದರ ಮೂರ್ತಿ ಜೇಬಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಂಡು ಒಳಗಡೆ ಹೋದರು. ಗುಂಬಜ್ ಒಳಗಡೆ ಹೋಗಿ ಇಟ್ಟು ಬಂದರು. ಇವತ್ತೇನು ಮೂರ್ತಿ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಲ್ಲ, ಅದು 49ರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಸಾಧು ಇಟ್ಟಂಥ ಮೂರ್ತಿ. ಆದರೆ 72 ವರ್ಷ ಪೂಜೆ ಆಗೋಯ್ತು.
ಅದರ ಪರಿಣಾಮ ಅದಕ್ಕೆ ಪ್ರಾಣ ಬಂದುಬಿಡ್ತು. ಸಹಜವಾಗಿ ಪ್ರಾಣ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಆಗಲಿಲ್ಲ, ಆದರೆ ಪ್ರಾಣನೇ ಬಂತು. ಅದಕ್ಕೆ ನಿರಂತರವಾಗಿ ಪೂಜೆ ನಡೀತು. ಅದಾದ ಮೇಲೆ ಕಾನೂನಿನ ಹೋರಾಟನೂ ಶುರು ಮಾಡಿದ್ವಿ ನಾವು 84-85ರಲ್ಲಿ. ನಿರಂತರವಾಗಿ 30-40-50 ವಕೀಲರು ಅದಕ್ಕೆ ಬೆನ್ನು ಹತ್ತಿ 2010ರಲ್ಲಿ ಒಂದು ತೀರ್ಮಾನ ಬಂದಿತ್ತು. ಸರ್ಕಾರದ ಒತ್ತಡದ ಕಾರಣದಿಂದಾಗಿ ಆ ತೀರ್ಮಾನವನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ಉಲ್ಟಾ ಮಾಡಲಾಯಿತು. ಆದರೆ ಆಗಲೂ ಇದು ರಾಮ ಜನ್ಮಭೂಮಿ ಅಂತ ಹೇಳಿಬಿಟ್ಟಿದ್ರು ಅವರು. ಆದರೆ ಭಾಗ 3 ಮಾಡಿದ್ರು ಅಷ್ಟೆ. ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟಿಗೆ ಹೋದ ಮೇಲೆ ಕೊನೆಗೆ 2019ರಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರದ್ದು ಸ್ವಲ್ಪ ಸಹಾಯ ಸಿಕ್ತು. ಅದರ ಪರಿಣಾಮವಾಗಿ 2019ರಲ್ಲಿ ಉತ್ತಮವಾದಂಥ ತೀರ್ಮಾನ ಬಂತು. 5 ಜನ ನ್ಯಾಯಾಧೀಶರು ಒಂದೇ ನಿರ್ಣಯವನ್ನು ಬರೆದು 5 ಜನ ಸಹಿ ಹಾಕಿದರು. ಭಾರತದ ಇತಿಹಾಸದಲ್ಲಿ ಮೊದಲನೇ ಸಲ ಈ ರೀತಿ ಆಗಿತ್ತು. ಇದು ಮೆಜಾರಿಟಿ ಜಡ್ಜ್ಮೆಂಟ್ ಅಲ್ಲ, ಯುನಾನಿಮಸ್ ಜಡ್ಜ್ಮೆಂಟ್, ಒಮ್ಮತದ ನಿರ್ಣಯ. ಎಲ್ಲರೂ ಒಟ್ಟಿಗೆ ಒಂದೇ ಶಬ್ದ, ಇವರೊಂದು ನಿರ್ಣಯ ಬರೆದ್ರು, ನಾನೊಂದು ನಿರ್ಣಯ ಬರೆದ್ರು, ಇವರೊಂದು ನಿರ್ಣಯ, ಹಾಗಿಲ್ಲ. ಒಂದು ನಿರ್ಣಯ ಬರೆದ್ರು, 5 ಜನ ಸಹಿ ಹಾಕಿದರು. ಮತ್ತು ಇಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ರು. ಇದಕ್ಕೊಂದು 70 ಎಕರೆ ಭೂಮಿ ನಾವು ಮೊದಲೇ ತೊಗೊಂಡಿದ್ವಿ, ಸ್ವಲ್ಪ ಖರೀದಿ ಮಾಡಿದ್ವಿ. ಅದಾದಮೇಲೆ ಸರ್ಕಾರ ಅಧಿಗ್ರಹಣ ಮಾಡಿ ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಿತ್ತು. ಅದೆಲ್ಲವೂ ವಾಪಸ್ ಬಂತು. ನಮಗೆ 70 ಎಕರೆ ಭೂಮಿಯನ್ನು ಟ್ರಸ್ಟಿಗೆ ಕೊಡ್ತು. ಶ್ರೀರಾಮ ಜನ್ಮಭೂಮಿ ತೀರ್ಥಕ್ಷೇತ್ರ ಅಂತ ಒಂದು ಸಮಿತಿಯನ್ನು ರಚನೆ ಮಾಡ್ತು. 15 ಜನ ಸದಸ್ಯರಿದ್ದಾರೆ. 11 ಜನರಿಗೆ ಮತದ ಅಧಿಕಾರ ಇದೆ. 4 ಜನ ಎಕ್ಸ್ ಆಫಿಷಿಯೋ, 3 ಜನ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳು, ಒಬ್ಬರು ಟ್ರಸ್ಟ್ನಿಂದ, ಒಬ್ಬರು ನಿರ್ಮಾಣ ಕಾರ್ಯ ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಒಬ್ಬರು ಪ್ರಮುಖರು. ಆದರೆ ಅವರಿಗೆ ಅಧಿಕಾರ ಇಲ್ಲ, ಅವರು ವೋಟ್ ಹಾಕೋ ಹಾಗಿಲ್ಲ, ಅವರ ನಿರ್ಣಯಕ್ಕೇನು ಬೆಲೆ ಇಲ್ಲ. ಅವರು ಟ್ರಸ್ಟಲ್ಲಿದ್ದಾರೆ ಅಷ್ಟೇ. ಅವರು ಸಹಾಯ ಮಾಡ್ಬೋದು ಟ್ರಸ್ಟಿಗೆ. 11 ಜನ ಇದ್ದಾರೆ. ಅದರೊಳಗೆ 6 ಜನ ಸಂತರಿದ್ದಾರೆ. 5 ಜನ ಸಂಘ ಪರಿವಾರದ ಜೊತೆಗೆ ಸಂಬಂಧಿಸಿದವರು ಇದ್ರ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ 15 ಜನರ ಟ್ರಸ್ಟ್ ಇದು. ಸ್ವತಂತ್ರವಾದಂಥ ಒಂದು ಟ್ರಸ್ಟ್. ಇದಕ್ಕೆ ATG ಇದೆ. ಸರ್ಕಾರದ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಅನುಕೂಲಗಳನ್ನು ಇದಕ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದೆ. ಆದರೆ ಒಂದು ನಿರ್ಣಯ ನಾವು ಮಾಡಿದ್ವಿ, ಸರ್ಕಾರದಿಂದ ಯಾವುದೇ ಹಣ ತೊಗೊಳ್ಳೋದಿಲ್ಲ, ಸಹಾಯ ತೊಗೊಳ್ಳೋದಿಲ್ಲ, ಕನ್ಸೆಷನ್ ತೊಗೊಳ್ಳೋದಿಲ್ಲ. ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಪೂರ್ಣ ಕಟ್ತೀವಿ. ಯಾವುದೇ ಕನ್ಸೆಷನ್, ಮ್ಯಾಪಿಗೆ ನಾವು ಹೇಳಿದ್ರೆ ಕನ್ಸೆಷನ್ ಸರ್ಕಾರ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ತಯಾರಿದೆ, ನಾವು ಹೇಳ್ತೀವಿ ಬೇಡ ಬೇಡ ಬೇಡ, ಯಾವುದೇ ಕನ್ಸೆಷನ್ ಬೇಡ, ಜನ ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲವನ್ನು ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂಥೇಳಿ ಎಲ್ಲ ನೀತಿ ನಿಯಮಕ್ಕೆ ಅನುಗುಣವಾಗಿ ಎಲ್ಲವನ್ನು ನಡೆಸ್ತಿದ್ದೀವಿ ಟ್ರಸ್ಟ್ನಲ್ಲಿ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಕ್ಯಾಶ್ ಟ್ರಾನ್ಸಾಕ್ಷನ್ ಇಲ್ಲ, ಚೆಕ್ ಬುಕ್ಕೂ ಇಲ್ಲ ನಮ್ಮ ಹತ್ರ. ನಮ್ಮ ಬ್ಯಾಂಕಿಂದ ಇವರಿಗೆ ಹಣ ಕೊಡಬೇಕು ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಟ್ರಸ್ಟ್ನಿಂದ ಒಬ್ಬರು ವ್ಯಕ್ತಿ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಹೋಗಿ ಪತ್ರ ಕೊಡಬೇಕು. ಮತ್ತು ಯಾವ ವ್ಯಕ್ತಿ ನಾವು ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿದೀವೋ ಆ ವ್ಯಕ್ತಿ ಹೋದ್ರೆ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲಿಂದ ಹಣ ಹೊರಗಡೆ ಬರುತ್ತೆ. ಅಷ್ಟು ಸುಲಭವಾಗಿ ಬರಲ್ಲ ಅದು. ನಮ್ಮಲ್ಲೆಲ್ಲ ಹಿಂದೆ ಹೇಳ್ತಾರಲ್ಲ, ಈ ಬಂಗಾರ ಕಾಯಲಿಕ್ಕೆ ಶೇಷನಾಗ ಇದ್ದಾನೆ ಅಂತ, ಹಂಗೆ ಅಲ್ಲಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇದೆ. ನಾವು ಹಣ ಹಾಕುವ ಅಕೌಂಟ್ ಬೇರೆ, ತಗೊಳ್ಳುವ ಅಕೌಂಟ್ ಬೇರೆ. ಹೀಗಾಗಿ ಫ್ರಾಡ್ ನಡೆಯೋ ಪ್ರಶ್ನೆನೇ ಇಲ್ಲ. ನಮಗೆ ಇನ್ನೊಂದು ಹಣವನ್ನು ಬೇರೆಯವ್ರಿಗೆ ಕೊಡಬೇಕು ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಒರಿಜಿನಲ್ ಅಕೌಂಟಿಂದ ಯಾವ ಹಣದಲ್ಲಿ ಜಮಾ ಆಗುತ್ತೋ ಆ ಅಕೌಂಟಿಂದ ನಾವು ಟ್ರಾನ್ಸ್ಫರಿಗೆ ಲೆಟ್ರ್ ಕೊಡಬೇಕು. ಈ ಅಕೌಂಟಿಂದ ಈ ಅಕೌಂಟಿಗೆ 1 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿನ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಮಾಡಿ ಅಂತ ಲೆಟ್ರ್ ಕೊಟ್ಟರೆ ಈ ಇಂದ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರುತ್ತೆ. ಇಲ್ಲಾಂದರೆ ಇದ್ರಿಗೆ ಹಣನೇ ಇರಲ್ಲ. ಯಾವುದೇ ಫ್ರಾಡ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯನೇ ಇಲ್ಲ. ಇಷ್ಟು ಪಕ್ಕಾ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಟ್ಕೊಂಡು ನಾವು ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇನ್ನು ಮಂದಿರ ನಿರ್ಮಾಣದ ಕಾರ್ಯ 2019 ನವೆಂಬರ್ 9ನೇ ತಾರೀಕು ತೀರ್ಮಾನ ಬಂದ ನಂತರ ಫೆಬ್ರವರಿಲಿ ಟ್ರಸ್ಟ್ ರಚನೆ ಆಯಿತು. ಮಾರ್ಚ್ 25 ಹೊಸ ವರ್ಷದ ದಿನ ಯೋಗಿಯವರು ಈ ಮೂರ್ತಿಯನ್ನು ಮೊದಲು ಈಗೇನು ಧ್ವಜ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇದೆಯಲ್ಲ ಆ ಜಾಗದಿಂದ ತೊಗೊಂಡು, ಗುಂಬಜ್ಜಿದ್ದಂಥ ಸ್ಥಾನದಿಂದ ತೊಗೊಂಡು ಈಗ ಹೊಸ ಮಂದಿರ, ಒಂದು ಸಣ್ಣದಾದಂಥ ಕಟ್ಟಿಗೆ ಮಂದಿರಲ್ಲಿ ತಂದು ಇಡಲಾಯಿತು. ಆವತ್ತಿಂದ ಇಲ್ಲೇ ಪೂಜೆ ನಡೀತಾ ಇತ್ತು, ದರ್ಶನ ನಡೀತಾ ಇತ್ತು. 2020ನೇ ಇಸ್ವಿ ಆಗಸ್ಟ್ 5ನೇ ತಾರೀಕು ಭೂಮಿ ಪೂಜೆ ಆಯಿತು. ನಾವೆಲ್ಲ ಟಿ ವಿಯಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ದೀವಿ. ಅದಾದಮೇಲೆ ನಿರ್ಮಾಣ ಕಾರ್ಯ ಶುರುವಾಯಿತು. ನಮ್ಮ ಭೂಮಿ ಇರೋದು ಒಂದು ಕೊನೆಯಲ್ಲಿ, ರಾಮ ಜನ್ಮಭೂಮಿಯ ರಾಮ ಹುಟ್ಟಿದಂಥ ಜಾಗ ಒಂದು ಕಾರ್ನರಲ್ಲಿದೆ. ಅಲ್ಲಿ ನಿರ್ಮಾಣದ ಕಾರ್ಯ ಶುರುವಾಯಿತು. ಮೊದಲು ಪೈಲ್ ಮಾಡಿದ್ವಿ, ಅದು ಉಪಯೋಗ ಆಗಲಿಲ್ಲ, ಮಣ್ಣು ಗಟ್ಟಿ ಇರಲಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ 50 ಫೂಟ್ವರೆಗೆ ನೆಲವನ್ನು ಅಗದು ದೊಡ್ಡದಾದ ಕೆರೆ ಮಾಡಿಬಿಟ್ವಿ ನಾವು. ಅದನ್ನೆಲ್ಲ ತೆಗೆದುಬಿಟ್ಟು ಹೊರಗೆ, ಕೆರೆ ಅಂದರೆ ನೀರು ಇಲ್ಲದ ಕೆರೆ, ಅಷ್ಟು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದ್ವಿ. 1,85,000 ಘನ ಅಡಿ ಮಣ್ಣನ್ನು, ಅಂದರೆ ನಮಗೆ ಅರ್ಥ ಆಗುವಂಥ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು 25,000 ಟ್ರಕ್ನಷ್ಟು ಮಣ್ಣನ್ನು ಹೊರಗೆ ತೆಗೆದು ಹಾಕಲಾಯಿತು.
ಅದಾದ ಮೇಲೆ 2 ನಿಶ್ಚಯ ನಾವು ಮಾಡಿದ್ವಿ. ಮೊದಲನೇದು, ಇಡೀ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಎಲ್ಲೂ ಸಹ ಕಬ್ಬಣ ಉಪಯೋಗಿಸಬಾರ್ದು. ಯಾಕೆಂದರೆ ಕಬ್ಬಣದ ಆಯುಸ್ಸು 100 ವರ್ಷ. ಇನ್ನು ಸಿಮೆಂಟನ್ನು ಮೇಲ್ಗಡೆ ಬಳಸಬಾರ್ದು, ಸಿಮೆಂಟ್ ಕೆಳಗಡೆ ಬಳಸೋಣ. ಯಾಕೆಂದರೆ ಸಿಮೆಂಟ್ ಒಳಗಡೆ ಇದ್ದರೆ ಭಾಳ ಅಂದರೆ ಅದೇನಾಗ್ಬೋದು, ಮಣ್ಣಾಗ್ಬೋದು ಅಷ್ಟೇ, ಸಮಸ್ಯೆ ಏನಾಗೋದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಸಿಮೆಂಟ್ ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಹಾಕ್ಕೊಂಡು ಒಂದೊಂದೇ ಲೇಯರನ್ನು ಗಟ್ಟಿ ಮಾಡ್ತಾ ರೋಲ್ ಮಾಡ್ತಾ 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 ಬಂದ್ವಿ. 56 ಲೇಯರ್ ಸಿಮೆಂಟ್ ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಹಾಕಿ ಇಲ್ಲಿ ಮೇಲಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ ನಾವು. ಅದಾದ ಮೇಲೆ ಬೆಂಗಳೂರಿನ ಗ್ರನೈಟ್ ಪತ್ಥರ ಕಲ್ಲನ್ನು ಇಡೀ ಆ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ಮಂದಿರ ನಿರ್ಮಾಣದ ಭೂಮಿ ಗಟ್ಟಿ ಆಗಬೇಕೋ ಆ ಎಲ್ಲ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಇಟ್ಟು 21 ಅಡಿ ಎತ್ತರದವರೆಗೆ ಕೇವಲ ಗ್ರನೈಟ್ ಕಲ್ಲಿಟ್ಟಿದ್ದೀವಿ. 5 ಅಡಿ ಉದ್ದ, 2.5 ಅಡಿ ಅಗಲ, 3 ಅಡಿ ದಪ್ಪದ 17,000 ಕಲ್ಲುಗಳನ್ನು ಇಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ನೀವು ಕಲ್ಪನೆ ಮಾಡ್ಬೋದು ಎಷ್ಟು ಅಂತ. ಒಂದು ಕಲ್ಲಿನ ತೂಕ 2.7 ಟನ್, ಅಂದರೆ 27 ಕ್ವಿಂಟಲ್ ಅಂತ 17,000 ಕಲ್ಲುಗಳನ್ನು ಇಟ್ಟಿದ್ದೀವಿ. 2,000 ವರ್ಷದೊಳಗೆ, ಇನ್ನು 2,000 ವರ್ಷನೋ 2,500 ವರ್ಷನೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ನಾವಂತೂ ಇರಲ್ಲ. ಆದರೆ 8,000 ವರ್ಷದವರೆಗೆ ಈ ಕಲ್ಲು ಏನೂ ಆಗೋ ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ, ಅಲುಗಾಡೋ ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಭದ್ರ ಬುನಾದಿ ಹಾಕಿ ಮೇಲಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಅದರ ಮೇಲ್ಗಡೆಗೆ ಬನ್ಸಿ ಪಹಾಡ್ಪುರ್ ಕಲ್ಲನ್ನು ಇಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಅದು ನೀವೆಲ್ಲ ಕಾಣಿಸುತ್ತೆ ಹೊರಗಿಂದ, ಕೆತ್ತನೆಯಾಗಿ ಬರ್ತಾ ಇದೆ. 4,69,000 ಘನ ಅಡಿ ಕಲ್ಲನ್ನು ನಾವು ಇಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈಗ 55,000 ಘನ ಅಡಿ ಕಲ್ಲನ್ನು ಇಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ನಿಧಾನವಾಗಿ ಮೇಲಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಗರ್ಭಗೃಹದಲ್ಲಿ 11 ಅಡಿವರೆಗೆ ಎತ್ತರದವರೆಗೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಕೆಲವರು ಅಲ್ಲಿ ಒಳಗಡೆವರೆಗೂ ನೋಡಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಗುರುಗಳು ನೋಡಿದ್ದಾರೆ. ಅಲ್ಲೊಂದು ಪೈಪ್ ಬಂದಿದೆ, ಎಲ್ಲಿ ರಾಮನ ಮೂರ್ತಿ ಕೂಡಬೇಕೋ ಅದು 70 ಅಡಿ ಕೆಳಗಡೆಯಿಂದ ಮೇಲಕ್ಕೆ ಬಂದಿದೆ. ದೇಶದಿಂದ ಬಂದಂಥ ಅನೇಕ ಜನ ಅದರೊಳಗೆ ಬೆಳ್ಳಿ ಬಂಗಾರ ಎಲ್ಲ ಹಾಕ್ತಾ ಇರ್ತಾರೆ. ರಾಮನ ಪಾದಕ್ಕೆ ಅದು ಹೋಗುತ್ತೆ, ಕೆಳಗಡೆಗೆ ಹೋಗುತ್ತೆ, ಭೂಮಿಗೆ ಜೊತೆಗೆ ಸೇರಿಕೊಳ್ಳುತ್ತೆ. ಸೊ ಅದರ ಕಟ್ಟಡದ ಕಾರ್ಯ ವೇಗವಾಗಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಹಗಲು ರಾತ್ರಿ ಕೆಲಸ ನಡೆಯುತ್ತೆ. ಈಗ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಚಳಿಗಾಲ ಸಿಕ್ಕಾಪಟ್ಟೆ ಇರೋದರಿಂದ ರಾತ್ರಿ ಕ್ರೇನ ಕಲ್ಲು ಹೋಗೋದು ಕಾಣೋದೇ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಈಗ ನಾವೇ ಹೇಳಿ ಕೆಲಸ ನಿಲ್ಲಿಸಿದ್ದೀವಿ. ರಾತ್ರಿ 12 ಗಂಟೆ ನಂತರ ಕೆಲಸ ನಿಂತಿದೆ. 12ರಿಂದ ಬೆಳಗ್ಗೆ 8 ಗಂಟೆವರೆಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡಲ್ಲ. ಇನ್ನೊಂದು ತಿಂಗಳ ಹೋದ್ಮೇಲೆ 24 ಗಂಟೆ ಕೆಲಸ ನಡೆಯುತ್ತೆ. ಇಡೀ ದೇಶದ ಜನ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸ ಇಟ್ಟು 3,200 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಈಗಲೂ ನಮಗೆ ಪ್ರತಿನಿತ್ಯ 15 ಲಕ್ಷ ಡೊನೇಷನ್ ಬರುತ್ತೆ. ಜನ ಕೊಡ್ತಿದ್ದಾರೆ ನಮಗೆ. ಜನರ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮನ ಬಗ್ಗೆ ಶ್ರದ್ಧೆ ಇದೆ, ಅದಕ್ಕಾಗಿ ಹಣ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಅದರ ಸದುಪಯೋಗ ಮಾಡೋ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ ನಮ್ಮ ಮೇಲೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಭಾಳ ಯೋಚನೆ ಮಾಡಿ ಒಂದೊಂದು ಕೆಲಸವನ್ನು ಮೇಲಕ್ಕೆ ತೊಗೊಂಡೋಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಬರುವಂಥ 2024 ಮಕರ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಅಂದರೆ ಉತ್ತರಾಯಣ ಪರ್ವಕಾಲ ಪ್ರಾರಂಭ ಆದ ನಂತರದ ಒಳ್ಳೆಯ ಮುಹೂರ್ತ, ಜ್ಯೋತಿಷಿಗಳು ಯಾವ ಮುಹೂರ್ತವನ್ನು ಕೊಡ್ತಾರೋ ಆ ಮುಹೂರ್ತದಲ್ಲಿ ರಾಮನ ಪ್ರಾಣ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ನೆಲದಿಂದ 16 ಅಡಿ ಎತ್ತರದಲ್ಲಿ ನಮ್ಮದು ಮಂದಿರ ಇರುತ್ತೆ. ಇಡೀ ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ಎತ್ತರದ ಸ್ಥಾನ ಅಂದರೆ ರಾಮ ಇರುವಂಥ ಸ್ಥಾನ ಅಯೋಧ್ಯೆ ರಾಮಕೋಟ್. ಅಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ನೀರು ನಿಲ್ಲಲ್ಲ, ಅಲ್ಲಿಂದ ಕೆಳಗೆ ಹರಿಬೋದು ಅಷ್ಟೇ. ಅದೇ ಹೈಯೆಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸ್. ಅದರೊಳಗೆ 16 ಅಡಿ ಎತ್ತರದಲ್ಲಿ ರಾಮ ಕೂಡ್ತಾನೆ. ಬಾಲರಾಮನ ಮೂರ್ತಿ ಸುಮಾರು ಒಂದು 5 ಅಡಿ ಎತ್ತರ ಇರ್ಬೋದು. ಅದಾದ ಮೇಲೆ 20 ಅಡಿಯ ಒಂದೊಂದು ಮಹಡಿ, 3 ಮಹಡಿ ಇದೆ, ಎಲ್ಲವೂ ಕಲ್ಲಿಂದು. ಅದಾದ ಮೇಲೆ ಶಿಖರ ಇದೆ, 161 ಅಡಿವರೆಗೆ ಭೂಮಿಯ ಮಟ್ಟದಿಂದ 161 ಅಡಿ ಎತ್ತರದವರೆಗೆ ಹೋಗ್ತೀವಿ. ಅದಾದಮೇಲೆ 20 ಅಡಿಯ ಧ್ವಜ ಇದೆ. ಅಂದರೆ ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ನಾವು ಅಯೋಧ್ಯೆಯ ಪರಿಸರದಲ್ಲಿ 200 ಅಡಿ ಎತ್ತರದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಶಿಖರ ಗೋಪುರ ಕಾಣಿಸುತ್ತೆ. ದೂರದಿಂದ ಹೈವೇಯಿಂದನೂ ಈ ಮಂದಿರ ಕಾಣ್ಬೋದು, ಅಷ್ಟು ವ್ಯವಸ್ಥೆ ಈಗ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ದೇವಸ್ಥಾನದ ಹೊರಗಡೆಗೆ ಒಂದು ಪಾವಳಿ ಬರ್ತಾ ಇದೆ, ಪ್ರದಕ್ಷಿಣಾ ಮಾರ್ಗ. ಅದು 14 ಅಡಿ ಅಗಲ ಇದೆ. ಮೇಲ್ಗಡೆಗೆ ಕಲ್ಲು, ಎಡಗಡೆಗೆ ಕಲ್ಲು, ಬಲಗಡೆ ಓಪನ್ ದೇವಸ್ಥಾನ ಕಾಣಿಸುತ್ತೆ. ದೇವಸ್ಥಾನದ ಕಡೆಗೆ ಓಪನ್ ಇದೆ, ಹೊರಗಡೆ ಕ್ಲೋಸ್ ಇದೆ ಕಲ್ಲಿಂದು. ಹೀಗೆ ರೌಂಡ್ ಹೊಡೆಯುತ್ತೆ. 750 ಮೀಟ್ರ್ ಇದೆ, ಅಂದರೆ 3/4 ಕಿಲೋಮೀಟ್ರ್ ಪ್ರದಕ್ಷಿಣಾ ಮಾರ್ಗ ಇದೆ. ಒಳಗಡೆ ಕೋರ್ಟ್ ಯಾರ್ಡ್ ಮೈದಾನ ಇರುತ್ತೆ. ಸೊ ಇದೆಲ್ಲವೂ ಸೇರಿದರೆ 8 ಎಕರೆ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ರಾಮ ಮಂದಿರದ ನಿರ್ಮಾಣ ಕಾರ್ಯ ನಡೀತಾ ಇದೆ. ಒಟ್ಟು ಈ ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ಮುಗಿಲಿಕ್ಕೆ ಇನ್ನೂ 2.5 ವರ್ಷ ಬೇಕಾಗಬಹುದು. ಇದರ ಜೊತೆಗೆ ಬಂದಿರೋ ಇದರೊಳಗೆ ರಾಮಲಲ್ಲನ ಮೂರ್ತಿ ಮೊದಲನೇ ಮಹಡಿಯಲ್ಲಿರುತ್ತೆ. ಅದಾದ ಇದು ಗ್ರೌಂಡ್ ಲೆವೆಲಲ್ಲಿ ಅಂದರೆ ನೆಲಮಹಡಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ರಾಮಲಲ ಬಾಲರಾಮನ ಮೂರ್ತಿ ಇರುತ್ತೆ. ಮೊದಲನೇ ಮಹಡಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಪರಿವಾರ ಇರುತ್ತೆ, ರಾಮ, ಲಕ್ಷ್ಮಣ, ಭರತ, ಶತ್ರುಘ್ನ, ಹನುಮಾನ್, ಸೀತಾಮಾತೆ. ಇದು ಮೊದಲನೇ ಮಹಡಿಯಲ್ಲಿರುತ್ತೆ. 2ನೇ ಮಹಡಿಯಲ್ಲಿ ನಿರ್ಣಯ ಆಗಿಲ್ಲ, ಕೆಲವರು ಸಲಹೆ ಇದೆ, ವಾಲ್ಮೀಕಿ ರಾಮಾಯಣವನ್ನು ಅಲ್ಲಿ ಇಡಬೇಕಷ್ಟೇ, ಪುಸ್ತಕ ಇಡಬೇಕು ಅಂತಷ್ಟೇ, ಅಲ್ಲಿ ಯಾರಿಗೂ ಪ್ರವೇಶ ಇಲ್ಲ.
ಇದಿಷ್ಟು ಮಂದಿರದ ಬಗ್ಗೆ. ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಏನು ಈ ಪಾವಳಿ ಬರ್ತಾ ಇದೆ, ಅಲ್ಲಿ 6 ದೇವಸ್ಥಾನಗಳು ಬರ್ತವೆ. ಶಂಕರಾಚಾರ್ಯ ಪರಂಪರೆಯೊಳಗೆ ಶಂಕರಾಚಾರ್ಯ ಒಂದು ಸಂಗತಿ ಹೇಳಿದರು, ಪಂಚಾಯತನ್, ವಿಷ್ಣು ಪಂಚಾಯತನ್, ಶಿವ ಪಂಚಾಯತನ್. ಇದು ವಿಷ್ಣು ಪಂಚಾಯತನ್, ಯಾಕೆಂದರೆ ವಿಷ್ಣು ಮಧ್ಯದಲ್ಲಿದ್ದಾನೆ, ರಾಮ. ಅದರ ಸುತ್ತಲೂ ಶಿವ, ಅಂಬಿಕೆ, ಗಣಪತಿ ಮತ್ತು ಸೂರ್ಯ, ಈ 4 ಮೂರ್ತಿಗಳನ್ನು ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇದರ ಜೊತೆಗೆ ಒಂದು ಅನ್ನಪೂರ್ಣ, ಇನ್ನೊಂದು ಹನುಮಾನ್, ಒಟ್ಟು 6 ಮೂರ್ತಿಗಳು ಈ ಪ್ರಾಕಾರದಲ್ಲಿ ಬರ್ತವೆ. ಇದರ ಹೊರಗಡೆಗೆ ವಸಿಷ್ಠ, ವಿಶ್ವಾಮಿತ್ರ, ವಾಲ್ಮೀಕಿ, ಅಗಸ್ತ್ಯ 4 ಋಷಿಗಳು, ಶಬರಿ ಮಾತೆ, ಅಹಲ್ಯ ಮಾತೆ ಮತ್ತು ನಿಷಾದ ರಾಜ ಅಂದರೆ ಗುಹ, ಅದಾದ ಮೇಲೆ ಜಟಾಯು, ಇಷ್ಟು ಮೂರ್ತಿಗಳನ್ನು ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಒಂದು ಆಶ್ರಮದ ರೂಪದಲ್ಲಿ ಜಟಾಯುವನ್ನು ಹೊರಗಡೆ ರಾಮನ ಕಡೆಗೆ ಮುಖ ಮಾಡಿ ಶ್ರದ್ಧಾಭಾವದ ಒಂದು ಜಟಾಯು ಪಕ್ಷಿಯ ಒಂದು ಮೂರ್ತಿಯನ್ನು ಅಲ್ಲಿ ಇಡ್ತೀವಿ. ಹೀಗೆ ವಾಲ್ಮೀಕಿ ರಾಮಾಯಣವನ್ನು ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ರ ವಾಲ್ಮೀಕಿನೇ. ಹೀಗಾಗಿ ವಾಲ್ಮೀಕಿ ಇರಲಿಲ್ಲ ಅಂದರೆ ನಮಗೆ ರಾಮ ಗೊತ್ತಾಗ್ತಿರಲಿಲ್ಲ. ರಾಮನ ಪರಿಚಯ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದು ವಾಲ್ಮೀಕಿ. ಹೀಗಾಗಿ ಅದಕ್ಕೊಂದು ಮಂದಿರವನ್ನು, ಕೆಲವರು ಉತ್ತರ ಭಾರತದಲ್ಲಿ ವಾಲ್ಮೀಕಿಯನ್ನು ದೇವರು ಅಂತ ನಂಬುತ್ತಾರೆ. ಹೀಗಾಗಿ ವಾಲ್ಮೀಕಿ ಭಗವಾನ್ ಅಂತಾರೆ. ನಾವು ವಾಲ್ಮೀಕಿ ಮಹರ್ಷಿ ಅಂದರೆ ಅವ್ರಿಗೆ ಸಿಟ್ಟು ಬರುತ್ತೆ. ಹೀಗಾಗಿ ನಾವು ಅದಕ್ಕೊಂದು ಮೂರ್ತಿ ಇಟ್ಟು ಒಂದು ದೇವಸ್ಥಾನದ ಆಕಾರವನ್ನು ಕೊಡ್ತೀವಿ. ಅವರವರ ಶ್ರದ್ಧೆ ಅವರವರಿಗೆ, ಎಲ್ಲರ ಶ್ರದ್ಧೆಗೆ ಗೌರವ ಕೊಡುವಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಲ್ಲಾಗ್ತಾಯಿದೆ. ಇದ್ರ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನ ಸರ್ಪಗಾವಲಿದೆ ಪೊಲೀಸರದ್ದು. ಒಳಗಡೆ ಬರುವಾಗ ಎಲ್ಲರದ್ದು ಚೆಕ್ಕಿಂಗ್ ಆಗುತ್ತೆ. ಅದು ಮುಂದುವರಿಯುತ್ತೆ. ನಾನೇನು ಈಗ ಒಂದು ನಮ್ಮ ಮಂದಿರ ನಿರ್ಮಾಣ ಆದ್ಕೊಳ್ಳಿ ಇದು ಬದಲಾಗತ್ತೆ ಅಂತೇನಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಬಂದವರಿಗೆಲ್ರಿಗೂ ಈಗ ಹೊರಗಡೆ ಲಾಕರ್ಲಿ ಹಣ ಎಲ್ಲ ಇಡ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಪಿಲಿಗ್ರಿಮ್ ಫೆಸಿಲಿಟಿ ಸೆಂಟರ್, ಯಾತ್ರಿ ವ್ಯವಸ್ಥೆಯ ಸಲುವಾಗಿ 4 ಎಕರೆ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಬಹಳ ದೊಡ್ಡದಾದಂಥ ಒಂದು ಭವನ ನಿರ್ಮಾಣವಾಗ್ತಾ ಇದೆ. ಅಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಬ್ಯಾಗ್ ಇಡೋದು, ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟ ಕೆಲಸಗಳ ನಿವೃತ್ತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದು, ಆಮೇಲೆ ಒಳಗಡೆ ಪ್ರವೇಶ ಮಾಡೋದು, ವಾಪಸ್ ಬ್ಯಾಗ್ ತೊಗೊಂಡು ಚಪ್ಪಲಿ ಹಾಕ್ಕೊಂಡು. ಈಗ ಚಪ್ಪಲಿ ಇಡೋಕ್ಕೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಲ್ಲ, ಹೀಗಾಗಿ ನಾವು ಚಪ್ಪಲಿ ಸಹಿತವಾಗಿ ದೇವರ ದರ್ಶನ ಮಾಡಿಸ್ತಿದ್ದೀವಿ. ನಿಧಾನವಾಗಿ ಅದರ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗುತ್ತೆ. ಅದಾದ ಮೇಲೆ ಒಳಗಡೆಗೆ ಒಂದು ಮ್ಯೂಸಿಯಮ್ಮು ಆಗೋದಿದೆ. 70% ಜಾಗ ಹಸಿರಾಗಿರುತ್ತೆ, 30% ಜಾಗ ಮಾತ್ರ ಕಟ್ಟಡ ಇರುತ್ತೆ. ನಾವು ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಕಟ್ಟಡದ ಕಾಡನ್ನು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಲ್ಲ, ಕಾಡನ್ನು ಕಾಡಾಗಿ ಉಳಿಸ್ತೀವಿ. ರಾಮಾಯಣದ ಎಲ್ಲ ವೃಕ್ಷಗಳನ್ನು ಉಳಿಸುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ನಡೀತಾ ಇದೆ. ಯಾವುದೇ ಗಿಡವನ್ನು ಅನವಶ್ಯವಾಗಿ ಕಡಿಬಾರದು ಅಂತಲೂ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಎಷ್ಟು ಸಾಧ್ಯ ಇದೆಯೋ ಅಷ್ಟೆಲ್ಲವನ್ನು ಉಳಿಸ್ತೀವಿ. ಆ ರೀತಿ ಒಳ್ಳೆಯ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು. ಬಂದವರಿಗೆ ರಾಮನ ಬಗ್ಗೆ ಶ್ರದ್ಧೆ ಮೂಡುವಂತೆ ಆಗಬೇಕು. ನಾವು ದೇಶದಲ್ಲಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಡೆಗೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇದೆ. ಒಂದು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿದ್ದೀವಿ, ಯಾವುದೇ ಪೂಜೆಗೆ ಯಾವುದೇ ದರ್ಶನಕ್ಕೆ ಹಣ ತಗೊಳ್ಳಲ್ಲ ಅಂತ ಇಲ್ಲ ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಯಾರಿಗೆ ಹಣ ಕೊಡೋದಾದರೂ ಹುಂಡಿಗೆ ಹಾಕಿ, ಇಲ್ಲ ದೇಣಿಗೆ ಕೊಡಿ. ಆ ಪೂಜೆಗಿಷ್ಟು, ಈ ಪೂಜೆಗಿಷ್ಟು, ಈ ದರ್ಶನಕ್ಕಿಷ್ಟು, ಇನ್ನೊಂದು ದರ್ಶನಕ್ಕಿಷ್ಟು, ಇದು ಯಾವ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಇಡುವಂಥ ಯೋಚನೆ ನಮ್ಮದು ಇಲ್ಲ ಸದ್ಯಕ್ಕೆ. ಇದಿಷ್ಟು ಒಟ್ಟು ನಾನು ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಇಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ನಿಮ್ಗೆ ಯಾರಿಗಾರು ಏನಾದ್ರು ಕೇಳಬೇಕು ಅಂದರೆ ಕೇಳ್ಬೋದು. ಯಾಕೆ ನನ್ನ ಹತ್ರ ವಿಷಯ ಭಾಳ ಇದೆ, ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಹೋದ್ರೆ ಭಾಳ ಹೊತ್ತಾಗತ್ತೆ. ಯಾರಿಗಾದ್ರು ಪ್ರಶ್ನೆ ಇದ್ದರೆ ಅಕಸ್ಮಾತ್ ನಾನು ಹೇಳಿದ್ದ ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳೋದಾದರೂ ಒಬ್ಬಿಬ್ಬರು ಕೇಳ್ಬೋದು. ಹಾಂ, ಈಗ ಸದ್ಯಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಏನು ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಲ್ಲ. ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ, ಸರಿ ಇದೆ ನಿಮ್ಮ ಪ್ರಶ್ನೆ. ಈಗ ಸದ್ಯಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಏನು ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಲ್ಲ. ನಮಗೆ 70 ಎಕರೆ ಭೂಮಿ ಕೊಟ್ಬಿಡ್ತು ಸರ್ಕಾರ. ಆದರೆ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಯಾರನ್ನು ಇಡೋಕ್ಕಾಗಲ್ಲ. ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ಅನೇಕ ದೇವಸ್ಥಾನ ಪುರಾತನ ಇದೆ. ಆ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಪೂಜಾರಿ ಬಂದರೆ ಅವನೇ ಅದರಲ್ಲಿ ಭೂಮಿ ಮನೆ ಕಟ್ಕೊಂಡು ನಿಧಾನವಾಗಿ ತಂದು ಅಂತಾನೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವೊಂದು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿದ್ದೀವಿ, 70 ಎಕರೆ ಕೇವಲ ರಾಮಂದು. ಅಲ್ಲಿ ಯಾರ ನಿವಾಸನೂ ಇಲ್ಲ, ಗೋಪಾಲಂದು ಇಲ್ಲ, ಅವರ ಅಪ್ಪಂದು ಇಲ್ಲ ಅಲ್ಲಿ. ನಾಳೆ ಗೋಪಾಲನ ಮೊಮ್ಮಗನೋ ಇನ್ಯಾರೋ ಒಬ್ಬ ಸಂಬಂಧಿಕ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ನಾನು ಅಪ್ಪ ಇದ್ದ ಮೊಮ್ಮಗ ಇದ್ದ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಬರೋ ಆಗಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಯಾರ ನಿವಾಸ ಪೂಜಾರಿಯಿಂದ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಯಾರೂ ವಸತಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಒಳಗಡೆ ಇರಲ್ಲ. 70 ಎಕರೆಯಲ್ಲಿ ಹೋಗಬೇಕು, ಬೆಳಗ್ಗೆ 4 ಗಂಟೆ ಪೂಜೆ ಹೋಗಬೇಕು ಅಂದ್ರೆ ರಾತ್ರಿ ಬಂದು ಉಳ್ಕೋಬೇಕಾದ್ರೆ. ಆದರೆ ನೀನು ನಿನ್ನ ಪರಿವಾರ ಇಲ್ಲಿ ತರೋ ಆಗಿಲ್ಲ, ನೀನು ಹೊರಗಡೆ. ಇಲ್ಲಿ ಕೇವಲ 70 ಎಕರೆ ಭೂಮಿ. ಇದು ಮೊದಲನೇದು. ಇದು ಬಿಟ್ಟರೆ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಜಾಗ ಇರಲಿಲ್ಲ. ಈಗೊಂದು ಸುಮಾರು 10 ಎಕರೆ ಭೂಮಿ ಖರೀದಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ, ಇನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅಯೋಧ್ಯೆಯ ದೇವಸ್ಥಾನ ಸುತ್ತಮುತ್ತಲೂ ಜಾಗ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಇರಲಿಲ್ಲ, ಅದನ್ನು ಸಹ ತಗೊಂಡು ನಾವು ಅದನ್ನು ಸರಿ ಮಾಡುವ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ವಿ.
ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನದ ಸುತ್ತಲೂ ಪೂರ್ಣ ಒಂದು ದಾರಿ ಬರಬೇಕು ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ. ಆ ರೀತಿ ಜಾಗ ತಗೊಂಡು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇದು ಒಂದು ಭಾಗ. ಆದರೆ ಅವ್ರು ಕೇಳಿದ್ದಾರೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇದೆಯಾ ಅಂತ. ವಸತಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಈಗ ಸದ್ಯಕ್ಕೆ ನೀವು ಯಾರೇ ಹೇಳಿದ್ರು ಈ ವೈದೇಹಿ ಭವನ ನಮ್ಮದೇ, ರಾಜ್ಕುಮಾರ್ ದಾಸರು ನಮ್ಮವರೇ, ಇಲ್ಲಿದ್ದವ್ರು ನಮ್ಮವರೇ, ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಹೇಳಿದ್ರೆ ಜಾಗ ಕೊಡ್ತಾರೆ. ವಸತಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಹೀಗೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇನ್ನು ಜನರಲ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಕಾರ್ಸೇವಕಪುರಂನಲ್ಲಿದೆ. ತಣ್ಣೀರು ಸ್ನಾನ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾನು ರೆಡಿ, ಸಂಘದ ಕ್ಯಾಂಪಲ್ಲಿ ಇದ್ದಂಗೆ ಇದ್ದೀರಿ ಅಂದರೆ ಅಲ್ಲಿ ಬರ್ಬೋದು. ನಮ್ಮ ಹತ್ರ ವಸತಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಫ್ರೀ, ಊಟ ಫ್ರೀ, ಎಲ್ಲವೂ ಫ್ರೀ. ಆದರೆ ನನಗೆ ಪ್ರತ್ಯೇಕ ರೂಮ್ ಬೇಕು ಅಂದರೆ ಸದ್ಯಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಇಲ್ಲ. ಆದರೆ ಮುಂದೆ ನಾವು ಈಗ ಇಡೀ ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ಒಂದು 100 ಮಂದಿರಗಳಲ್ಲಿ 10 ರೂಮು, 20 ರೂಮು, 50 ರೂಮು, ಇಲ್ಲಿ 70 ರೂಮು ಈ ರೀತಿ ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಸಾಮಾನ್ಯವಾಗಿ ನಾನ್ AC ರೂಮ್ ಆದರೆ 500ರಿಂದ 700 ರೂಪಾಯಿ ತೊಗೋತಾರೆ ಇಬ್ಬರಿಗೆ. ಅದರೊಳಗೆ ಇನ್ನೊಂದೆರಡು ಬೆಡ್ ಹಾಕಿ ಅಂದರೂ ಹಾಕ್ತಾರೆ, ಏನು ಸಮಸ್ಯೆ ಇಲ್ಲ. ಬಹಳ ಕಾಸ್ಟ್ಲಿ ಇಲ್ಲ ಅಯೋಧ್ಯೆ. ಈಗ ಕೆಲವು ಹೋಟೆಲ್ಗಳು ಬಂದಿದೆ, ಯಾರಿಗೆ ಏನೇನು ಬೇಕೋ ಅದು ತೊಗೋಬೋದು. ಆದರೆ ನಾವು ಮಾಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಯೊಳಗೆ ನಾವು ಯಾರ ಹತ್ರ ಹಣ ತೊಗೋಬಾರ್ದು ಅಂತ ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಫ್ರೀ ಊಟ ಫ್ರೀ, ವಸತಿ ಫ್ರೀ, ಎಲ್ಲವೂ ಫ್ರೀ. ಏನಾದ್ರು ಕೊಡೋದಾದರೆ ನೀವು ಕೊಟ್ಟು ಹೋಗಿ, ನಾವು ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಕೇಳಲ್ಲ. ಇನ್ನು AC ರೂಮೇ ನನಗೆ ಬೇಕು ಅಂದರೆ ಅದರ ಚಾರ್ಜ್ ಕೊಡಬೇಕಾಗತ್ತೆ ಸ್ವಲ್ಪ, ಅದು ನ್ಯೂನತಮ. ಇವರೆಲ್ಲ ಹೊರಗಡೆ ಎಷ್ಟು ತೊಗೋತಾರೋ ಅದರ ಅರ್ಧಕ್ಕಿಂತ ಕಡಿಮೆ ಇಡ್ತೀವಿ. ಆ ಥರದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡೋರಿದ್ದೀವಿ. ನಮಗೊಂದು 2-2.5 ವರ್ಷ ಬೇಕು. ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ನಂದು ವಿನಂತಿ ಇದೆ. ಜಗನ್ನಾಥ ಶೆಣೆ ಅಂಥವ್ರು ಭಾಳ ಜನ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಯಾರಾದರೂ ನಿಶ್ಚಯ ಮಾಡ್ಬೋದು, ನನ್ನ ಹೆಸರಿನಲ್ಲೂ ಒಂದು 2 ಕೋಣೆ ಕಟ್ಟಿಸ್ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿದರೆ ನಿಮಗೂ ಅವಕಾಶ ಇದೆ. ಧನ್ಯವಾದ. ಕಲ್ಲಲ್ಲಿ ಬರುತ್ತೆ, ಇನ್ನೂ ನಿಶ್ಚಯ ಆಗಿಲ್ಲ. ಮೊನ್ನೆ ವಿದ್ವಾಂಸರು ಬಂದಿದ್ದರು, ಅವರು 4 ಸ್ಥಾನವನ್ನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಒಂದು ಹೆಗ್ಗಡದೇವನ ಕೋಟೆಯ ಕರ್ನಾಟಕದ ಕಲ್ಲು, ಇನ್ನೊಂದು ತಮಿಳುನಾಡಿನ ಸೇಲಂ ಕಲ್ಲು, 3ನೇದು ಒರಿಸ್ಸಾದ ಒಂದು ಕಲ್ಲು. ಇವು ಕೃಷ್ಣಶಿಲೆ ಅಥವಾ ಸ್ವಲ್ಪ ಶ್ಯಾಮಲ ವರ್ಣದ ಶಿಲೆ. ಇನ್ನೊಂದು ಗಂಡಕಿ ನದಿಯ ಕಲ್ಲು. ಅಥವಾ ಈ 4 ಕಲ್ಲುಗಳ ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆ ನಡೀತಾ ಇದೆ. ಕೆಲವರು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಉತ್ತರ ಭಾರತದಲ್ಲಿ ಮಾರ್ಬಲ್ ಅಂತ ಇತ್ತು. ಪ್ರಾಚೀನ ಪರಂಪರೆ ಇದ್ದವ್ರು ಹೇಳಿದ್ರು ಮಾರ್ಬಲ್ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಯೋಗ್ಯ ಅಲ್ಲ, ದೇಶದಲ್ಲಿ ಎಲ್ಲೂ ಸಹ ಮಾರ್ಬಲ್ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನು ಟ್ರಸ್ಟ್ ನಿರ್ಣಯ ತಗೋಬೇಕು, ನಿರ್ಣಯ ತಗೊಂಡಿಲ್ಲ. ಈ ಬರುವಂಥ 30ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಟ್ರಸ್ಟ್ ಮೀಟಿಂಗ್ ಇದೆ, ಒಂದು ಸಣ್ಣ ಗುಂಪಿಂದು. ಅದರೊಳಗೆ ನಿರ್ಣಯ ಆಗುತ್ತೆ. ಮುಗಿಸೋಣ. ನಾನು ಹೆಚ್ಚು ಹೊತ್ತು ತಗೊಂಡೆ, ಕ್ಷಮಿಸಿ. ಇಲ್ಲ, ತಾವು ಎಣಿಸೋದು ಅದು ಹೆಚ್ಚು ಹೊತ್ತು ತಗೊಂಡದ್ದು ಅಂತೇಳಿ ಹಾಗೇನಿಲ್ಲ. ಯಾಕೆಂದರೆ ಈ ರಾಮ ಜನ್ಮಭೂಮಿ ಆಂದೋಲನದ ಬಗ್ಗೆ ಭಾಳಷ್ಟು ಜನರಿಗೆ ಏನು ವಿಷಯ ಗೊತ್ತಿರುತ್ತಿಲ್ಲ, ಸ್ವಲ್ಪದಾದ ವಿಷಯ ಗೊತ್ತಿರ್ತದೆ. ವಿಸ್ತೃತವಾಗಿ ನೀವು ಇವತ್ತು ರಾಮ ಜನ್ಮಭೂಮಿ ಆಂದೋಲನವನ್ನು ಹಾಗೂ ಈ ಕಟ್ಟಡವನ್ನು ಹೇಗೆ ಕಟ್ತಾ ಇದ್ದೀರಿ, ಅದರ ಫೆಸಿಲಿಟೀಸ್ ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ, ಮತ್ತು ಸುಂದರವಾಗಿ ಒಂದು ಹೇಳಿದ್ದೀರಿ. ಯಾವುದೇ ಚಾರ್ಜ್ ಇಲ್ಲ ರಾಮನ ಒಂದು ಪೂಜೆಗೆ, ಅದಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ ಅಂತೇಳಿ. ಒಂದು ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಪ್ರಾಯಶಃ ಇದರಲ್ಲಿ 90% ಜನರಿಗೆ ಗೊತ್ತಿರಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ನೀವು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾತಾಡಿದ್ರೆ क्षमस्व, कुछ लोग बॉम्बे से आए थे, भूल गया था मैं हिंदी. आपके लिए बाकी सब समझे होंगे, लेकिन इतने ही विनती करता हूँ, मंदिर का दर्शन आज भी हो रहा है. आपने भी देखा है, न्यूनतम हर दिन 25,000 लोगों का दर्शन होता है. पिछले रामनवमी को 1,27,000 लोगों ने दर्शन किया. अभी हमारी व्यवस्था नहीं है, फिर भी लोग आ रहे हैं, तो धीरे धीरे व्यवस्था बनेगी. आप सब लोगों से विनम्र निवेदन है कि कृपया आप आइए, मंदिर का निर्माण का कार्य भी देखिए, दर्शन भी करिए और बार बार आइए. अयोध्या मोक्षदायिनी नगरी है, इसका दर्शन मात्र से, सरयू के स्नान मात्र से अपना सभी पाप कर्म दूर हो जाता है. इसलिए मैं आपसे निवेदन करता हूँ, आप अपने परिवार सहित अयोध्या आइए, हमें सूचित करिए. हमारे ओर से जो भी सहायता आवश्यक है हम करेंगे. इतने ही विनंती आपके सामने रखता हूँ. जय श्री राम.
चंद्रित निर्धारणे चरित्र आमकां सांगिल्लो सर आमकां मस्त जाणां गोत नाय आज आमगेले बदाची स्वामीने एक कार्यक्रम हांगा केल्या निमित्त आमकां हें सौभाग्य मेळ्ळें नाजाल्यार आमी कळकांत आसता आसलेली आनी मुखार सुनू ताणें सांगलां म्हणल्याची तेन्ना येयाची फॅमिली घेवन येयाची म्हणलां आमी तेन्ना येवची आलोचना कोरका आजी ताणें आमगेले खातीर हांगा थंय इतले व्हड एक कार्यक्रम तो जबाबदार घेवन करता आसा स्ट्रिक्ट RSS म्हळ्यार आमी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हळ्यार कसो म्हणून तेगेलें उतरांत कळटा आतां इतलें तेगेलें जीवन सॅक्रिफायस करून आमगेले दिनेश मामान म्हणलां म्हणल्याची हाजे खातीर ताणें वारडी करून गेली म्हणून म्हणलें आसत हें भाग्य पुराय जेन्ना मेळना आजी हांव स्वामीला विनंती करता आमगेल्या संस्थाना तर्फेन आमगेले मेळ्ळेले सर्व समाज बांदवाल्या तर्फेन ताका एक हार घालून एक सन्मान करका म्हणून हांव विनंती करता ಗೋಪಾಲ್ ಜಿನೇಂದ್ರ ಗೋಪಾಲ್ಜಿ ಅವರು ನಾನು ಒಂದು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇನೆ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ನಿಮಗೆ ಒಂದು ಗೌರವ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ ತಾವು ಬಂದು ಅದನ್ನು ಸಂಸ್ಥಾನದ ಪರವಾಗಿ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ತಮ್ಮ ಹತ್ರ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇನೆ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ ಸರ್ ದೇವರ ಪ್ರಸಾದ ಇದು ವೇದವ್ಯಾಸ ಮತ್ತು ರಾಮಚಂದ್ರನ ಪ್ರಸಾದ ವೇದ ಇದು ತುಳಸಿ ನಾವು ನಿಮಗೆ ಕೊಡಬೇಕಾದದ್ದು ರುದ್ರಾಕ್ಷಿ ಆದರೆ ಮುಂದೆ ಕೊಡುತ್ತೇವೆ ನಮ್ಮ ಮಠದಲ್ಲಿ ಆದ ನಾವು ವೈಷ್ಣವರು ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್ ಧರ್ಮಕ್ಕಾಗಿ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದೀರಿ ದೇವರು ನಿಮ್ಮಿಂದ ದೇವರು ಒಳ್ಳೆಯದು ಮಾಡ್ತಾರೆ ಒಳ್ಳೆಯದು ಮಾಡ್ತಾರೆ आता आमगेले वाटतं असाची अनेक आमगेले RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कृत भारती RSS संस्कृत भारती राष्ट्राध्यक्षांनी सगळे देशांत संस्कृत भारती राष्ट्राध्यक्ष आमगेले संघटना मंत्री आनी फुडल्या वर्सा आमगेले स्वामीले जम्मू काश्मीर प्रोग्रामाक प्रत्येकाक आमकां मस्त सहकार दिलेलो आसा तांणी एक आतां आमकां दोन उत्तर उरलां म्हणून हांव विनंती करता व्यास रघुपतिभ्यां नमः। व्यासो कृष्णाल प्रतीको, रघुपति स्वयं श्रीराम। राम सगळे देशाक जोडसितलो, उत्तरादकून दक्षिणाक जोडसिल ताणे। कृष्ण पूर्वादकून पश्चिमाक जोडसिले। जन्म मथुरांतू, पश्चिमांतू द्वारकांतू तेगेले देहोत्सर्ग। रामाल जन्म अयोध्येंतू ताणे धनुष्कोटी श्रीलंका जोडसिले भारताक। सक्कड कड़े रामस घर घरांत राम आमचे गेल्यान तू सक्कड कड़े घर घरांत रामो रामकृष्ण रामचंद्र राघवेंद्र तमिळनाडांतू केरळांतू रामन रामचंद्रन राम भाऊ गुजरातांतू राम भाई रामेश्वर प्रसाद रामनाथ कोविंद सगळे देशांत राम सक्कड कड़े मेळटा। कृष्ण तशींच खंय गेल्यार किट्टप्पा किट्टू कृष्ण किशन भैया किशन सिंग सगळे देशांत कृष्ण राम राम कृष्ण रक्तांत आसा। देश जोडशिला राष्ट्रीय भावैक्यार्थम राम। राम शब्दाचो अर्थ कसो न्हय राम राम बरीची अयोध्या रामा पळोवन घेवन सक्कड कडेन राम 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 गांवां समेत रामनगर रामपुरा सगळे देशांत जम्मू काश्मीरांत रामनगर आसा कर्नाटकांत आसा
एलेरामपुरा अक्कीरामपुरा हळ्ळे नावे राम म्हळ्यार रक्तांत रामस अयोध्या रामा पळोवन गेन सक्कड कडेन जाल्यार अयोध्या रामाक दशरथान कौसल्यन कशें राम म्हूण नांव दवरलां संस्कृतान आसा रम धातु रम ರಮಿಸುವುದು ಮಗು ಅಳುತ್ತದೆ ತಾಯಿ ರಮಿಸುತ್ತಾಳೆ ಸಕ್ಕಡಾಂಕೈ ಸಕ್ಕಡಾಲೆ ದುಃಖ ನಾಶಕೋರ್ನು ಸಕ್ಕಡಾಂಕೈ आनंद हाडचे काम आमगेल पूत करो म्हणगेनो अयोध्येचे दशरथ कौसल्यान आलोचन कोरगेनो राम म्हळें नांव दवरलें तसल राम सगळाल दुःख निवारण करतालो म्हणलेल खातीरची 3.25 लाख गांवां दुखून भारताचे जम्मू काश्मीरा दुखून कन्याकुमारी ताय नागालँड मिझोराम क्रिश्चियन मेजॉरिटी एरिया दुखूनय गांव गांवांतू रामाल इट्टीग एक पूज कोरगेन रामशिला पूजन कोरगेन पटयल्या ती एक इंट आतां गर्भगुडी कसन जाल्ल्या ताजे मुळां ती इट्टिगेची सिमेंटा ओट रोल कोरगेन घालां म्हळ्यार जनभावने इतलें तांतू सेरून गेलां कोटी कोटी जनांनी दुड्ड दिला ताजे निमित्ती हे मंदिरा खातीर 2000 कोटी रुपये आयले तांतू 1 कोटी 5 कोटी दिल्लेले जनय आसा ती 2.25 रुपये दिल्लेले आसा ती 1 रुपये म्हळ्यार राम आमगेलो आमी ते रामाले तगेले आदर्श केवल मंदिर बंदयले आमेले काम कैद न्ही तगेले राम भक्ती राष्ट्रशक्ती त्या खातीर आमी सगळे मेळ्ळी ती रामभक्ती आसा आमी सगळे एक म्हळेलें ते संघटीत शक्ती जावन गेलो आमी काम करका राष्ट्रशक्ती जाता काशी मठाचे स्वाम्यांनी म्हालगड स्वाम्यांनी हांवें केन्ना केन्ना मेळटलें की तांणी निमगीतच आशिल्लें राम मंदिर खंय तयार रे म्हणून स्वामी सांगताले ते स्वाम्यांक राम मंदिरय तितलें महत्वाचें काश्मीरांतू हिंदू जना काश्मीरी पंडित तांणी आमगेलेच रे काश्मीरी पंडितांक बलात्कारार मुसलमान केलें ते मुस्लीम जाल्लेल्यांक आमी वापस घेनात ते निमित्ती आमगेल जनांनी विरोध केल्ले निमित्ती त्या वेळार राय घेवच्या तयार आशिल्लो जाल्यार विरोध केल्ले निमित्ती काश्मीरांत तो असल परिस्थिती आयली सकड ते मुस्लीम जावनूच राबले ती ताजे परिणाम थंय आशिल्ली हिंदूक कशी मार खाता आसा ती हे म्हालगड स्वाम्यान सांगिल्लें त्या खातीर काश्मीरा तांचे हिंदूंक रक्षण मेळका रे तशींच आमगेले हिंदू समाजांतून भायर गेले ती क्रिस्तमांची जाले ती गोवांत आनीक पोर्चुगीसाल अत्याचारांनी तशी क्रिस्तमांचे जाल्लेल्यांक आमी वापस घेवका रोटी बेटी म्हळ्यार तांकां आमगेल घर कडेन तांणी जेवण करतशी आमी तांगेल घर कडेन म्हळ्यार तांकां वापस घेतले मागीर तुमी नीच जाल्लेले क्रिश्चन जाल्लेले न्ही तुमी आमगेलेच आमगेल रक्ताक रक्त तुमी तशी रोटी बेटी संबंध तेव्हांय आमी करून घेवका रे त्या खातीर वापस घेवचें घर वापसी आमगेले जन गेलेले ते विंगड खंय रोम इटाले देखून आयल कोणय ना ती तशी स्वाम्याले दृश्टी तेन्ना मने दृश्टी आमगेले म्हालगड स्वाम्याले तीची दृश्टी घेवन गेलो आमगेले स्वामे काश्मीरांत काश्मीरा वचून काश्मीराचे पंडितांक एक अभय आसता तुमी आमगेले हेची म्हणून स्वयं म्हालगड स्वाम्याल कसने मनान तो आशिल की तेंची क्रिया रुपार हाडटा आसा ती हांव लेखचें रामभक्ती ही पूर्ण राष्ट्रशक्ती जावका केवल रामभक्ती मात्र न्ही कृष्णूय तशींच कृष्णा जन्मस्थानांतूय कृष्ण ते कारागृहांत तागेले जन्म जाल्लें म्हणटा ती थंय ताका लागून मशीद आसा तेव्हांय कृष्ण मंदिर जावका जाता काशी आत मंदिर आमी आतां कसन पळयता आसा की
ते मूल नाही. ॲक्च्युअल ते गर्भगृह ज्ञानविवापी म्हणून आसा ते मशीद आसा तेवय आमगेल मंदिर जाता. अशी राम कृष्ण शिव तेगय सगळे देश जोडसितले अशी एक राष्ट्र आमगेले एक संघटित हिंदू राष्ट्र भारत. तसल भारत निर्माण जावच्याक आमगेल सगळ्याले भक्ती ಒಟ್ಟು जावो त्या खातीराची स्वामी असल स्थानाकच यात्रा दवरता आसा ती. काश्मीराक यात्रा जाता आसा अशी अयोध्याक ह्या पंत अयोध्या काशी प्रयाग अशी सक्कड कडे जनांना आमी ಒಟ್ಟು जावन घेवन आमी एक शक्ती जावका म्हणलेली दृष्टी दिता आसा ती आमी बद्धची धन्य म्हूण सांगताची. मम वचनस्य विरामं ददामि. सर्वेषाम् आशीर्वादः सदा सर्वदा भवतु. जय श्रीराम. क्लॅप आणि मारू ना. चंदी रीतीर हांव सांगचें राष्ट्रीय स्वयंसेवक संघा सदस्य कशे आसतात म्हणून दिनेश मला उतरांत कळटा. खाली राम मंदिर मात न्ही कृष्ण मंदिर निर्माण जावका तशेंच काशी विश्वनाथाले मूल मंदिर निर्माण जावका म्हणून सांगिल्लें हांकां स्वाम्यान आशिर्वाद करता एक शाल घाल आशिर्वाद करता म्हणून विनंती करता. ताण सांगला वळखेची आमगेले सुदीन तीर स्वामीले मनांत आशिल्लें काश्मीरांत मस्त जन आमगेले हिंदू कन्वर्ट केला म्हणून तांकां कसलें कोरका म्हणून फुडले वर्स स्वामीन 2021 ಕಾಶ್ಮೀರ ಜಮಕಲೇಜಿ ते ಮಾತ್ರನೇ 2022 ಮಾರ್ಚ್ ಅಂತೂ ಸ್ವಾಮಿನ ಕಾಶ್ಮೀರ ವಚ್ಚುನು ते ಕಾಶ್ಮೀರ ವಚ್ಚ ಕತಿರಚಿ ವಿಶ್ವ ಸಾರಸ್ವತ ಫೆಡರೇಷನ್ ಪೂರ ಸಾರಸ್ವತ पंडित लोकांक ಒಟ್ಟು वर्क म्हणून सांगून तांकां आप्पन व्हरनो ते काश्मीर पंडिताला कष्ट पडोनो तांगेल तिळवाल कष्ट पडोनो जे म्हणतो एक व्हड समारंभ आयोजन करून 275 स्टुडंट्सांक 35.85 ಲಕ್ಷ स्कॉलरशिप फुडल्या वर्सा स्वाम्यान ते वितरण केलेलं आसा. तशेंच ह्या वर्सा स्कॉलरशिप वितरण करचे आयोजन केलेलं आसा. तशी तर तशी हां हंगात प्रथम जावन देवालय तशीच आमगेल स्वाम्याने स्मरण करून हांगा मेळेल सर्वांकय प्रितीन आशीर्वाद करतात. आज आमी व्हड एक क्षेत्रांत मोक्षदायिनी म्हूण सांगतात ती सप्तैदय मोक्षदायिन्या 7 नगरी सप्तधाय मोक्षदायिनी खंयची ती शुर्वे अयोध्या शुर्वे कडच्यान अयोध्या सांगतात. किती अयोध्या सांगता ती देवान परमात्मान सृष्टी करू शूर केलं खंय सृष्टी करू शूर करचे आनीक ब्रह्माकरान करयलेले म्हणटा ती ब्रह्मान मनूकरान शुर्वेराय म्हणल्यार मनु मनूकरान खंय मागीर सर्वे सृष्टी हांगा काश्यप ऋषी आसा ना म्हणून आमी सांगना ती तो मनु कोण इक्ष्वाकू म्हळ्यार सूर्यवंशारायू इतिहास सृष्टी केली ब्राह्मणांक एक काम दिले इथे म्हळ्यार सर्वांनी वेद अध्ययन करका षडंग अध्ययन करका ज्याला न्याय करू अधिकार कोणाक नीती न्याय व्यवस्था म्हणटा ती ते रायाक तशी दोन्ही वंशाचे राय
एक सूर्यवंशू आणि एक चंद्रवंशू. तसे सूर्याल पुत्र जावन आशिल्लो मनू ताण शुर्वे सृष्टी केलेली नगरी अयोध्या. शुर्वे भारतान तुलनेई सगळे लोकांची शुर्वे नगरी, प्राचीन नगरी म्हळ्यार काशी. शुर्वे नगरी काशी खंय वेल प्लॅन्ड सिटी. मागीर आत्ते प्लॅन्ड सिटी आत्ता ते जोपडून कोण नाजाल्यार मुघलाल हागेल खातीर कोण औरंगजेबाल खातीर ते ही गल्ली कोण चापरो जेले प्राचीन पुराण आमगेल काडल्यार मिथॉलॉजी न्हय ते पुराण सत्यच आमनाशिल्ले. ते पुराणांत सांची काशी सांगतात, काशी नगरी. आणि खंय काडा काशी राय म्हूण ते वेळार जाल्यार प्रसिद्ध. कशी अयोध्या नगरीची राय प्रसिद्ध की तशीच काशीची. तशी म्हणून सृष्टी केलेली नगरी ही. सगळेच ते सूर्यवंशातून राय येयलेले. सूर्यवंशा राय म्हणल्यार व्हड तपसी राजर्षी म्हणून सांगतात. व्हड यज्ञ याग केलेली भूमी म्हणतात सरयू नदी तीर. म्हणूनच हांगा यज्ञ केल्या खंय नैमिषारण्यांत केल्या म्हणटात. हांगा मस्त केल्या खंय म्हणून तांगे आयुश्य म्हळ्यार हजारो वर्ष. भगीरथ जाल्यार एक आमचो, दिलीप महाराज जाल्यार एक आमचो. तांणी सगळं पुराणांक काडला रे व्हड यज्ञ केला ती. खंयचे एक पुराण काडा त्या पुराणांत रघुवंशाल एक उल्लेख आसतलोच. म्हळ्यार अयोध्ये उल्लेख आसतलोच. इथे आम्हाला म्हणून आहे रघुवंशाचे. दिलीपाल पुत्र म्हणून सांगतात रघु. सगळे प्रपंचाक एक फंत हाल्लेलो राय खंय तो. आमगेल संस्कार सगळेच देशांत भारतवर्षांत प्रचार केलो खंय रघुन. रामान मात्र नाही, रघुन शुर्वे केल्या म्हणस, दिलीपाने केल्या म्हणस. तशी तसल एक श्रेष्ठ नगरी तस जाल्यार आमकां सर्वांक अयोध्या म्हळ्यार शुर्वेतन रघुवंशीनी न्हय. रामाल इश्वाकू मनू कोणेय नेतन म्हणनात. आमकां शुर्वेतन कसं न्हय रामाल जन्मभूमी. इत्या ते पुरा खंयचे देव आमचे संबूतच्या पुरो ना म्हण आमी सांगना ती. जाल्यार राम म्हळ्यार साक्षात परमात्मा. हांकां सर्वांकय मोक्ष दिवचे आशिल्ली शक्ती ना. मोक्ष दिवचे आशिल्ली शक्ती रामा मात्र. आणि हे सृष्टी देवाक अष्टकर्तृत्व सांगतात. ते दिवचे रामान, करचे रामान. ते रामाल जन्मभूमी. आज आमी इतले संतोषान येयला ती. कारण कितें फुडें आमी एक दुख्खान ताणी 5 वर्ष फुडें आमी येयला ती. ते वेळार दुख्खान येयले न्ही पळोवन दुख्ख जाल्या. कारण कितें आमगेल देशांत आमी परदेश जावन आसा ती. देवा मंदिर जावं काय म्हूण काय ना रे. देवळाक आमी स्पश्ट सांगतात देवाक असं न्ही नाका. जाल्यार आमकां देव आराधन करूं मंदिर जाय. आतां ताण सांगिलें आमगेल भारताक तांणी पुरा लेखीन की दुसऱ्यांनी आमगे दवळ पुरा मार काडला रे जालें पुरा गेलें म्हूण. आतां गोंयांत तशें न्ही. आमगेल मलगडे थंय तो येयलो सेंट सेबास्टियन. तो येयलो न्ही एक दिसाक ताणें बरयलें आसा चरित्र कितलें की मंदिर मान काडलें. चरित्रा हिस्टरींत विथ रेकॉर्ड्स आयच्या दिसाकय आर्कायव्हिसांत आसा ती. ता येता म्हूण कोलचे फुडेची हांगा दुखून पुरा विग्रह वेल्ले खंय पा. आनीक व्हर न्हू खंय घेवन दवरल्या.
ताण लेखी रीते येन दवळ बिल्डिंग मारगळ्ळार जाल्ले हांगेन दवळ गेले ताण मारगाडची खंय आनी थंय एक तागेर कुरीस दवरची खंय जाल्लो वेळ कसं रे जाल्लें की पेट्टयलो आसतलो ना म्हण आमी सांगनात इत्या आमकां देव म्हूण सांगिल्लें मंदीर म्हगेलें देव थंय तो विग्रह वय आमकां यथार्थ आमगेले संस्कार येता तो देव आराधन करूं आमगेलें शास्त्र तशी सांगता विग्रह देव न्हय अग्नी देवाक आराधन करूंक दोन मार्ग म्हूण सांगता ती एक विग्रह एक अग्नी तेच्या खातीर आमी ओम इंद्राय स्वाहा इंद्राय इदं नमः सांगता ती इत्याद मार्ग तो आराधन करूंक मार्ग मात्र देवाक खंय पळोवंक हृदया भितरी हे आमगेले संस्कार तो मार्ग मात्र ताणिले कितें हे दवळा तागेन देव आमगेले देव न्ही ते खंयचे आसो अद्वैत आसो विशिष्टाद्वैत आसो अद्वैत आसो तातूंत तूं विंगड चर्चा जाल्या तूं खंय पळोवंक म्हणल्यार तांणी सर्वांनी सांगचें कच हृदयांत आनी पुरा मारगळे पुरा दवळ मारगळे कशें न्ही जाल्लें वे ना आतां तें गोंयांत तूं कितलीं वर्ष पोर्चुगीसांनी कन्वर्शन कोरता म्हूण सांगून कस कसन कन्वर्शन कोर्ट म्हूण अशें न्हय आजी तुमी चमकलार कळटलें थंय हे आसता खांबे खांबे व्हड व्हड खांबे ताका कितकी नांव आसा हात कातरो पोंडांत आसा इत्याक म्हगल्यार थंय भाट्टोम गा म्हूण मांदून घाल मारले आमगेले मालगड्यांक जाल्यार ना आनी हात कातरलो तुम्ही पळया मेळटा गोंयांत बोंडा मात्र मस्त कडाच दोन दिन आमी पळयल्या हे पेरी कॅम्पात आज थंय दिवनी लायता ती कोण कोणगी न्हू दिवनी लायता ती म्हूण आमगेले मालगाड्यांनी कश्ट भोगिले न्ही तुले भाटोवंक गा म्हूण जाल्यार भाटोवंक जाल्लें की तांगेच्यान कसलें करूं जाल्लें की आमगेले धर्माक ना कसल्या आमगेले धर्म म्हळ्यार तें आमगेले धर्माक पेट्टू पोडयात विना नाश करूंक जायना तेंची तुवें कृष्ण सांगता यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं ग्लानी म्हळ्यार नाश म्हूण सांग न्ही ग्लानी म्हळ्यार भमचे पेटयल्या खंडीत पेटयला कितली धवळ मारगळ्ळी आजी गोंयांत तूं चमकल्यार आतां तागेर सेंट सेबास्टियन तेंय धवळ आसीन म्हूण सांगतात कितली किलकीची खंयची पयर आमी ते चमक पंजीदूच ते वचचें एक हें पळयलें चर्च ते हनुमंतान धवळ की आशिल्लें ते कुणकी जाता ते पुरा आमी ते रात्री तेजे म्हळ्यार ट्राफीक जाम जाता तावळी जनपद आसा सांगता ती ते कसकीची शूटिंग प्लेस की पळय कसरकी चर्च ते अशी मेट जोन आसता कसरकी ना वतना आमी वतात आमगे लोक आसा आतां आमी हें न्ही सांगचें ते सेबास्टियनान तें हें काडचें आसा 12 वर्षी ना 15 वर्षी न्ही तिगी मर्डर काडचें आसा स्पश्ट सांगता तें सांगू ना सेंट झेवियर तागेर वता न्ही आमगे न्ही लोक ओल्ड गोवा असो आमकां उतलो आमगेलो धर्मा पेटू केलेलो आमगे मन व्हड ब्रॉड मायंड असो ते इति आम्हाला आमकां शिकयल्या सरकारान ते असो आमी तेका आमी उलोवंक जावचें ना ती पळया कितकी धवळ एक दोन न्हय कितकी मारले जाल्यार ही जाय जाल्यार हे राम जन्मभूमी रामान आमकां सर्वेदिमचे रामान आमी पूर्वजन्मांक कोण आसीन म्हणू आमकां कळ्ळा मुखावल जन्मांक कोण जाताय म्हूण आमकां कळ्ळा हे जन्मांत फुडें कशें आसीन म्हूण आमकां कळ्ळा आमी कळटा जाल्यार विसरच्या परते जाल्यार सर्वाकय साक्षीभूत जावन सुद्दां परमात्मा सर्वाकय साक्षीभूत केन्ना राखचो इत्या कश्ट येयले वेळार अन्ना नेम बापसू नेम ना आपसू नेम ना अण्णा नेम ना तम्मा नेम ना भेणी नेम ना कोणेम ना एमचे
देवाने केल्यान मात्र केदनाय सुचतो तो मर्यादा पुरुषोत्तम तो रामस्च्या बरो कृष्णस्च्या बरो वेदव्यासस्च्या बरो विठ्ठलस्च्या बरो वेंकटरमणस्च्या बरो तो कुछ ते रामाल जन्मात आम्ही गेल्ले पण तेमच्यान गेलेरी येयली कशी वचुका थंय आज पणी चिके ये न्ही केल्या येनसच्या बरो तुमी गेलेरी एक आनी तुमी ते वेळान एमगा आमी बॅरिकेड बांदल्यान अशी वचाना तशी वचाना अशी त्या बॅरिकेडाची थोर मनीस येयले जाल्यार जालें इतिहा तुतून सेक्युरिटी कितल पद आक्रमण केल्या आमी एका पंत गुम्मट मारून काडलो आमी ते विशय नाही कितल पद 3 की 4 पंत आक्रमण केल्या ताका हें दवळ हें कर काम आमी येयली देवा पळयलें एक टरपाळ देव आमकां मन ना दिसना देवा आमी कसल्याक राम जन्मभुमी येयल्या ती आमकां सर्वे दिमचे राम तागे दवळ एक शेड्डांत आसा आमी सुगार व्हड घरांत आसा रवळारांत ते वेळार आमी वच्चे ना एक गाय पळयली तिका शिंगा आनी अलंकार पुरा करून आसा आमी सांगला तुमकां उडगासच्या पुरो ती केदना येता न्ही प्रदक्षिण काडू देवा पांय पडून वता तावळी सरकारा बोर्डा वचची न्ही हें राम जन्मभूमी सेक्युलर न्हय आमी आत्ताय आमी पेपरार वाचिता ती बांगलादेशांतूय कितली दवळ मान काडटा ती नाजाल्यार खंयचे पाकिस्तानांतूय मान काडटात एक पंत सान इतले आर्टिकल जानता हांगा एक फातोर बीन दिला पुरो खंयचे एक मस्जिदीक नाजाल्यार अक्का खंयच्याक चर्चाक जालें आमी हें उलोवचें न्ही तुमी कोणें लेखचें नाका पळया कितले आमगेले बोर्डांक घाल्या येयल्या ती देवा ते गायक दिसता हें रामान जन्मभूमी रामान दवळ आशिल्लें आमकां दिसनी सरकारा दिसनी फेर आमी तो एको लयलो हांगा पोलीस ऑफिसर अशें गाय येताल नवें म्हूण तो सांगता केदान दिवस ते रामाले शिलान्यास जाल्ले की राम मंदिराक ते दिवस दुखून ती गाय आसा गई अशी येवन वत खंय प्रदक्षिण ना पांय पडले इतल्या तिचे उद्देश आशिल्ले ती आशिल्लो तिनं रामाल मृग जाल्यार देवाल प्रार्थना करता ती ताका एक प्राणी प्राण हास्य आसती ती प्राणी सांगता ती आमी प्राणीच रुखाक प्राण आसा म्हूण सांगचें शास्त्र आमगेलें आज मॉडर्न सायन्स न्हय ताका प्राण आसा म्हूण सांगितलें शास्त्र आमगेलें हें मिथॉलॉजी म्हूण सांगता न्हय तेंची ती पांय पडून वताली आज खंयचेय असो देवान एक राम मंदिर जाता म्हूण आनी कसलें असो आमी ते संतोशार आसा ती इत्या आज तसल एक जे ज्ञान तो आसता राम म्हळ्यार रमुख क्रीडायाम धातू रम हल उत्त म्हणटा तें तुका रम म्हणटा म्हाका रयल्यारी रामय काय जाल्यार गंज म्हूण आसा त्या वेळी गंज येयल्यारी गंज म्हूण एक सूत्र गंज येयला राम गंज येयल्यार वृद्ध्येम का म्हूण आसा तशी राम मागीर सुप येता तशी राम हा राम म्हळ्यार सर्वांक संतोष दिवचो राम म्हणून नाव दशरथा फुडें आसा देवाक सर्वे नांव केद्राय आसा ताका दशरथांनी ती केलें देवान ताका प्रेरणा दिली खंय राम तावेळ राम म्हूण घाली ताणें श्रीराम म्हूण घालें खंय श्री कसल्याक घालें खंय लक्ष्मीनाथीन देव राबता श्री
पड्या केदराय कशी जाम काम मिगल्यारी श्री असू दाखय श्री नाजल दाखय देवाक लक्ष्मी नारायणाभ्याम नमः फर्स्ट आमगेल शास्त्रांत आशिल्ले बैल मनशा मर्यादीम कामून आनी दुसऱ्या खंयचे धर्माना विंगडते सोडा थोडे विशय आसा आमी ना म्हूण सांगराती शुरवेक धर्मा मर्यादीमचे आमगेल शास्त्रांत आजी मुखारी फुडें आसूचे तेच आमकां सिकेन विंगडाचे ते सोडी आमगेल पुस्तकां सिकेन विंगड फर्स्ट सूत्र असता का इथे मला अक्षर सान असं जाल्यार शुरवे तें घालका तेदुको लक्ष्मी आता पार्वती परमेश्वराभ्याम नमः म्हूण म्हणचे मी वयर माय लक्ष्मी नारायणाभ्याम नमः म्हूण म्हणचे ते म्हूण ब्रह्म सरस्वतीभ्याम ते अक्षराज खातीर कारण कितें शुरवेक श्री असू काके लक्ष्मी असू काके देव असं जाल्यार गंडयत हेंडत गंडयत येत बायल असुचे कडेन देव येता पळया देवान जाल्यार वेंकटरमण ಒಡೆಯನಿಲ್ಲದಲ್ಲಿ ಒಡೆಯದಿ ಬರುವುದು ಫಸ್ಟ್ ಹಚ್ಚಿ कोल्हापुर भायर सोनयली ती हो देवा दिसन खंय वैकुंठात रपिल्यार जायना ती नतीन हांव कशी रपचे ती तागेली हृदयात तुजे रे ती वक्षस्थलारी आसात ना म्हण सांगीन थंय तावडी देव न्हू वैकुंठात देखून देव येयलो न्ही तो हांगा रपील खंय तिरुपती तेदुकून फास्ट जावंक श्री म्हण ते खातीर श्री रामचंद्र खंय एकल्यान निमगीन खंय देवान आख्खा बारी पुऱ्या सूर्यवंश पुरा यो देव येता सूर्यवंशान चंद्रा मन्ना थंय खंय ये वय म्हाका मिगेल वंश नावे खंय ना तुजे सूर्यवंशा येन म्हाका तुगे नांव बाकी दिना हांवें म्हूण तावळे रामचंद्रान निमगीन खंय देवाली अरे तुवें इति कोरका चंद्र म्हूण घालका जायत ते खातीर प्रेरणा दिली खंय दशरथाक ते देखून प्रेरणा दिली श्रीरामचंद्र आम्ही केलेलं नाव नाही आनी केले ना कोण दासान केले ना आम्ही केले म्हणून सांगता ती ते देखून श्रीरामचंद्र ते शॉर्ट फॉर्म श्रीराम आमता इद्या देव जलरी रामचंद्र तागेल गांवांत आसा ती आमी आमकां सर्वे संतोष दिवचे जाल्ले ना रामचंद्र आनी ही दवळ आसा ती खंयचे मधुरा इद्या राम आदर्श पुरुष तो आदर्श पुरुष जाल्यार कृष्ण सर्वांगेले भक्ती प्रेरक कोणाक रामाक अरे आमगेल राम म्हूण सांगता आसच्या पुरो जाल्यार कृष्ण आमगेलो ताजी मोग कृष्णाचेर आशिल्लो मोग विंगडच कृष्णाचेर आशिल्लो मोग विंगड रामाचेर आशिल्लो मोग विंगड कृष्ण कोणाक चोरू राम म्हूण आपयता हांवें ना चोरू कृष्ण म्हूण आपयतात इत्या आपणा चेडूवांक अरे ताणी तिके लूटनी केल्ला रे कसन करता ते कृष्ण कृष्ण नवे चोरू नव रे मोगान पोमचे चोरा चेडूवांक आमी काणाय कृष्णाक आपयता ती चोर म्हण कृष्णान कसल चोरी करची रे कसली चोरी करची ना तागेलो वस्तू आनी ताका जाय हे पुरा सात्वीक राजस तामस तागेल ताणेच ताणे अनुग्रह करता म्हूण करता जाल्यार कृष्ण म्हळ्यार सर्वांकय ते खातीर नवे श्रीराम जय राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण म्हणचे इत्या कृष्ण म्हळ्यार सर्वांकय कृष्ण म्हळ्यार भारी कृष्णाचेर राम म्हळ्यार आमची गौरवान आसता कृष्ण म्हळ्यार आमगेल्या म्हणकीची कृष्णाने केल्या पा चोरी न्ही का ते तुका आमकां काळजी घे कृष्णाचेर मग कृष्णान केलें पुरो आमी करूं गेले रे जय कृष्णा ते लेक्चर नाका कळ्ळें कृष्णान मस्तासुरा मारला जाल्ले दिवस दुखून कृष्णान मारूं शूर केले रे रामान जाल्यार एक अनुग्रह वयता म्हूण रामाने शुरवे मारले
बायल मनशेक कृष्णान मारलेले शिरवे बायल मनशेक तें सांगचे राम नाम पायसಕ್ಕೆ कृष्ण नाम सक्करे इत्या अंगा कृष्णान कशी म्हूण आ तांडुणान आपोवणान मारचे कृष्णान पळय पॉलिसी इथे पुदने पयली यो दूध दिता सम करता तुका म्हूण दूध पिल्लो तिका समकार कृष्ण तिका रामा कसले संदेह आहे तिका मारका म्हूण ही वय म्हाका वयली आम ताडके मरचण रामा बायल मनशां मारचवे आ मर्यादा पुरुषोत्तम बायल मनशां मारूना विश्वामित्र सांगाता आदत आई मार का जाल्यार समय ना मला आवसू मारलेले बापसू मारलेले ब्राह्मणा मारलेले आदत आई म्हूण विश्वामित्रान सांगील निमिषाक बाण सरलो कृष्णान बोराची हे म्हणून अनुग्रह करचे आपण वचून अनुग्रह करका रामान सर्वे कडे सगळे रामान राज्यांत तुम्ही वच्च मार्ग सर्वे वचून अनुग्रह केलेलो एक ऋषीश्वर आशिल्लो तेगे नांव तुमकां घासेना आमकां रामान येयलो रामा पळयलो तशीच तागेले देहांत करून तागेले अग्नी करून भस्म करून राम वनवासा वयल्यान वता दुसरो राम तो कृष्ण विंगडच पळया आपोवनान आनी कृष्णान कितले दोगाल एक मनीस आसा कृष्ण जाल्यार इतलो होडपार मात पळया शिकेले आमकां ते गायक कशी चरोज का गायक कशी सेवा करका आमी सर्वय कशी की आमकां स्थान मेळ्ळे वेळेरी आमकां भारी गौरव चडटा मनाक गेलो मलयाळमान एक म्हणणी आसा मलयाळम तमिळान एक म्हणणी आसा एक रुपया कोणटी येता आसा जाल्यार तुगेले ताळ्या शब्दू चेंज जाता पळया कृष्ण पळया उतलोच नंदगोपाल सिक्कू का जाले ना सामी नंदगोपाल पुत्र तो रय्याल पुत्र ताण जाल्यार गायक चरयल्या कृष्णान केल्ले न्ही गोरका आमचे खातीर आमी सांगिल्लें स्लो होडतो तो आमी लेखचे विंगडच तो कृष्णान जन्म क्षेत्र ते आमी कितलकी क्षेत्रां भोंवल्याय रे कितलकी धवळ भोंवल्या ती आमी ते कृष्णाल ते थंय सिक्युरिटी खंडा पडी आसा मोस घालता तुजे कडेन वच आनीक पळोवंका कसने तातूं भितर ते देवा कृष्णान जन्म आयलो जागो म्हूण सांगता ती योचवे जागो म्हूण तुमी निमगिल्या रे हे कम्युनिस्ट आसाय निमगितले तुमकां हे प्रूफ इत्ते आमगेल विश्वासाक कसल विश्वास म्हूण सांगू जायना आमी मागीर तांगेल निमगिल्या गोश्टीन आमकां येस वितंडवाद आसा आमी उलयना तांकां कम्युनिस्ट म्हळ्यार आमी सायंटिस्टां सांगचे कम्युनिस्ट म्हूण मात्र न्हय सायंटिस्ट विश्वास तो शास्त्रे सांगता रक्षतेदी विश्वास आहा ते वय म्हूण रक्षण देव रक्षण करता म्हूण विश्वास करी आजी काल ते फाय कळतले आतांच राम मंदिर थंय आसलीन व्यायाम आतां काल आमकां दाखयलें ताणें थंय खोंडून काडलेले वेळेर काल आनीक थोडेची फातर न्ही दवरले एक शिवलिंग आसीन थंय व्हड पद्माकार कट्टकोर तवळे खंय आज आमी दवळ करताय न्हय थंय विश्वास आमगेलो वय थंय चमकले न्ही कितले शांत असं म्हळ्यार ते आनी तूं भितर खंयच्या तूं देवाल तें कूड मस्त शांत देवान अवतार घेतलेलो कारागृह म्हणटा ती पळया देव खंय जाल्यार जन्म येता निमित्त मात्रम भवसव्य साजीन म्हूण निमित्त मात्रम म्हाका जन्म घाल काय ना तशी तो कृष्णान थंय जाल्यार जमचे आसा काले आमी राम जन्मभूमी वच्चे फुडें आमकां पुरा ताण भोंवडान दाखयन भारी खुशी जाली एक भाग्य मेळ्ळें इतें ते नीत रामान खंय की प्रतिश्ठ करता ती ते प्रतिश्ठ करचे तातूंत जाल्यार आमगेले मनांत एक डावट आमकां थंय व्हरतली थंय घालूंक हें आसता न्हय इतें ते न्ही घालूंक ते वेळार आमी काडले रे तेच खातीर म्हूण काडले रे बनाक गेलो तुका
एक इतके केलं मला बँगलोरान तू लघु विष्णू जातालो लघु विष्णू जमचण एक काणी करतानी ये खंचे भंगराचे ते काळे पेरी ರಾಮತಾರ 32 ಲಕ್ಷ ಕೋಟಿ ಏನ್ ಜಲನ್ ಕೈ ಮುಳ್ಕಿ ತಾಜೆ ಕಾಯಿನ್ ದಲ್ಲ ಪ್ರಧಾನ ಸಿನ ತಿಳರ್ಲ ಅಜಾಡಿ आम्ही चोडू वच्चेनत देवस्थानात तुम्ही गेल कोणतीरी तो निमकी तर ताणफूड काय सांगा न्ही आमकां तशी कसली गास मनान दिसना त्या वेळेर तो सांगता अस तुम्ही कोणें हाडलें नास जाल्यार भंगार जावो रुप्पेन जावो ते हाडलें नास जाल्यार तुम्ही हाड्यात आनी तातूंत भितरी घाल्यात खंय आमी आळ्या कळो तुका हेज धरलें आमी प्रधान धरलें फुलां घालें पुरो कोणाक गोत्ता कळो तुका मागीर मस्त जाणांनी ती केलें तांगेल आशिल्ली मुद्द्यो इतिहासान एक भाग्य केन्ना आमकां मेळ्ळां आमकां मेळ्ळां आमकां न्हय आमगेल पिळयेक मेळटा की ना की तें भाग्य मेळ्ळां खंडीत मेळ्ळां मस्त जाणान मुद्द्यो हें तें पुरो दिसरायलें तें हिंची इत्या देवाक इत्या आमकां देवा दिमचे देवान हजार आमकां दिम गाम जालें पे काल सिमकल बार चंद कोण जालें सांगून येयलें न्ही तें सगळें जालें तशीच तें वच फुडें पेपरार वचची न्हय कितकी वर्ष दुखून मधुरा जन्मभूमीच्या जाग्यार 13 एकर चिल्लरेक कितलकीच थंय एक ट्रस्ट आसा खंय 1950 दुखून सुरू केलें ताचें नांव आसा कृष्ण जन्मभूमी ट्रस्ट शिलान्यास ट्रस्ट तिकी म्हूण तांणी कितलकी वर्ष दुखून थंय 30-70 घर आसा खंय ताजे घराचे त्या मुस्लीम खंय पाती तागे टॅक्स संबंदीत इंची तेंच्या आमच्या आसा जाल्ले ना अयोध्यांत काशींत आसा पळया आज तर फुडें आमी ज्ञानवापी चमकलारी थंय एक नंदी आसतालो तो पळता चोंबे आसतालो आतां ती केलें बुद्धन काय केलें की साजे सुतमुत बुरा काडलें कॉरिडॉर केलें की आमी वच्चे न्ही पर वचका मात्र मारांक गेलो तुका प्रति वर्ष वच्चे आसा म्हणल्यार 2-2 वर्षी आतां हे कोरोना देखून वच्चे न्ही अशें ते आतां ती जाल्यार तो नंदी जनपदा बुद्धवत काय केलें की ह्यो नंदी कोणा पळयता जनपदाक कश्टी नेमका तशी करचो ते वे आसा आनी एक क्षेत्र अशी एक हे सगळे उत्तर प्रदेशाक श्रेष्ठ जावन आशिल्ले कसलो विवाद नातिले हे सर्वे कृष्णाल काणी रामाल काणी नाजाल्यार आमगेले सगळेची साहित्य आमगेले सगळे धर्म दिल्लो कृष्ण सांगचो आनी एक कृष्ण वासिष्ठ कृष्ण ताजेंजलेरी उद्धार जमचे आसा और स्वाम्यान केला पळय आमगेल्या स्वाम्यांनी केल्ल्यान खंय आसा की थंय कसलो विवाद ना इतिहा हे सगळें दिल्याने कालपी म्हण कालप्रिया क्षेत्र तेंजलेरी जाम काजलेन आसा इतिहा देवान सर्वे दिल्ले ताणे आमी कोणेय ताका आज वरान आमगेले धर्माचे जाल्यार आज आमी कालेमचे पयर पळयलें थंय एक बोर्ड घालेलो आसा इते भगवान वेदव्यास का जन्मस्थल म्हूण मंदिर म्हूण बोर्ड घालेलो आसा यूपी टुरिजमान पेर जाल्यार 5 म्हयने फुडें बुंदेलखंड एक्सप्रेस वे करचें ना ओरय आमकां ते क्लिप म्हूण आसता ते क्लिप दाखयना मोदीन जाल्यारी आनी योगीन जाल्यारी सांगिल्लें ते मैं बहुत वेदव्यास की जन्म परम पवित्र जन्मभूमि में रह रहा हूं आपका स्वागत करता हूं बेलारे आज तो सरकार आगे मंदांत येयल्यार जलेना कोरका जलेना सरकार तसं क्षेत्र ते हे सर्वे आमगेले धर्माचे रक्षण धर्मा स्थापन दिलेलं ताणे आमी सर्वे विसरला ती आमगेल समाजाक कोरून दी कळ्ळी काल आमी राम जन्मभूमी देखून देवा पांय म्हूण आरती जावन भायर आमचे 2 जाण येयनी 2 जाण बैल मनीश कन्नड ती नांव कन्नड आमी हांगा चमकले न्ही खंय कालपी चमकली स्वाम्यान व्हड चांग मंदिर या कोणाचे न्ही साध्य जावना तेंजलेरी जमचे आसा हे सर्वे ते मात्र न्हय आमगेले धर्म मंदिर जाल्यार जालें ना ताणें सांगीन वय
आमगेल मित्तान तू ही जीर्णोद्धार जावन आमगेल आचारांत विचार आनी आमगेल मलगड दुखून चोल्लेले विचारांत बरेपण जे आमकां विशेष आमगेल धर्माचेर प्रिती आसक्ती दवर धर्म आयकूं वसील न्हय करूं वसील करचें तशी जाल्यार देवान प्रेरणा दीत सर्वांकय बर करून दिमकां म्हूण व्यासरपती नरसिंहाली तशीच लक्ष्मीपती वेंकटेशाली प्रभू ये गामचो देव प्रभू रामचंद्राली प्रार्थना करून सर्वांकय बर करो मात्र ते देशाक बर करो आमगेल सनातन धर्मा उद्धार जावो म्हूण पुनः देवाल प्रार्थना करून सर्वांकय देव बर करो म्हूण पुनः प्रार्थना करून रबेतात जाय 92 वर्ष आशिल्ली अंतिम दिवस काय 5 पेज पर्यंत जाय बघा संतोष जागा सुरक्षित जगन्नाथ आता हे सुकृतेंद्र सेवा आम्ही प्रतिष्ठानक हे कार्यक्रम आम्ही करत म्हणताना आमकां मस्त सहकार दिले जगन्नाथ शेणे मामान आम्हाला प्रसाद घेवपाक म्हणून तशीच पाण्यामगलो रघुवीर भंडारकर हांनी हांगासरची हांनी प्रसाद घेवका स्वामी लागी ताणें आमकां मस्त सहकार दिलेलो आसा हे कार्यक्रम आयोजन करतना कन्नड मंडळातर्फे सुकृतेंद्र स्वामी सेवा प्रतिष्ठानाचे मेंबर्स हांगा आसल्यार येत रावका विजय रघुभक्त ट्रस्टाचे सुकृतेंद्र स्वामी सेवा प्रतिष्ठान एक मिनिट DSP सेवा मंडल हांनी येत रावका रघुवीर भंडारकर रमेश भंडारकर रमेश भंडारकर हे असल्यार येत रावका रमेश भंडारकर सेवा मंडल रमेश भंडारकर सेवा मंडलाचे रमेश भंडारकर आरजी भट मामो यशवंत कामत मामो विजय भट माम रमेश भंडारकर माम आणि के असल्यारी पूरा मुंबई समाजातर्फेन आणि सेवा मंडळाच्या नेत्र्यावरून प्रसाद घेऊन बैस सगळे समाज मुंबई समाजातर्फे त्यांनी सेवा मंडळाचे प्रसाद घेतला असायचे आम्ही सांगते नाही कृष्णा गीते सांगितलं कोणा गेलो तुका आशीर्वाद बोलो श्री सुधीर तीर्थ स्वामी गुरु महाराज की बोलो श्री सैमेन तीर्थ स्वामी गुरु महाराज की काशी मठ संस्थान की काशी मठाधीश की जय श्री राम।
ಒಳ್ಳೆಯ ಸಂದರ್ಭ